ଯେତେବେଳେ ମୋର ଥର୍ଡ ଆଇ ଓପନ୍ ହେଲା ସେତେବେଳେ କ'ଣ ହେଲା ନା ଲାଇକ୍ ଗୋଟେ ରେପୁଟେସନ୍ ହେଲା I couldn't understand that thing. Daily I used to wake up at 3:30 to 3:40. ସେଇ ଟାଇମ୍ଟା ଥିଲା for a month. ସେଇଟା ପୁରା ହେଲା ଆଉ ଯେତେବେଳେ ମୁଁ ବୁଝି ପାରିଲିନି ସେଇଟା when I closed my eyes I could see most of the demigods and that was a magical experience. Sometimes I could see angels also, like feathers, angels, they are coming down, they are flowing. ସେଗୁଡ଼ା ସବୁ ଦେଖାଯାଏ. The word death ବହୁତ terrifying ଲାଗେ ସମସ୍ତଙ୍କୁ, but it is very easy. It is just like getting up from here and then sitting there. ଆମେ जो कहउचंती कि मला परे जणे स्वर्ग को जाए जणे नरक को जाए. Swarga and Narka, there is actually nothing if you say Swarga and Narka. मैम बाय प्रोफेशन आपण जने साइकिक रीडर. Yes. तो ऑडियंस मन को एटा टिके शॉर्टली बतै दियंतु कि साइकिक रीडर माने कोन. Okay. साइकिक रीडर्स जो माने थांती तांकर साइकिक एबिलिटीज थांती थाए like they can see many things which the naked eye cannot see. तांकर chakras open ही जाए, basically the crown chakra and the eye third eye chakra सेटा open ही जाए, and then we get to know the by intuition जोटा raw आमे को that it is intuition. बट सेटा जेबे बेसी डेवलप हे जाए ताको साइकिक एबिलिटीज को होंती. एंड व्हेन वी क्लोज आईज और विथ ओपन आईज आल्सो समटाइम्स वी गेट टू नो कोटा को जिंसटा भलो हबो कोटा खराब हबो फ्यूचर रे कोन हबो सेटा वी गेट टू नो. जेमि कि आपण कहले कि नेकेड आई रे जोटा देखा जायनी आपण सेटा देखि परंती. यस. तो माने एमती किछि एक्सपीरियंस जोडा आपण शेयर करिवे सो दैट माने हम पय आउट के सिंपलीफाई हे जिवो. यस, कि किछि आपण निजर बा आउ कहार जोटा देखि छथि. यस. इट हैपेंस थरे लाइक जेतेले मोर थर्ड आई ओपन हैला सेतेले कोन हैला ना लाइक गोटे रेपुटेशन हैला. I couldn't understand that thing. Daily I used to wake up at 3:30 to 3:40. सेई टाइमटा थिला for a month. सेटा पूरा हैला. तापरे मु भाबिले एटा होची काहेकि why am I waking up at that time? And सेतळे गोटे विजन आस्थिला, गोटे मेसेज आस्थिला. सेटा होची काहेकि और जेतळे मु बुझी पारलिनी सेटा when I closed my eyes I could see most of the demigods. Okay. Demigods, you understand, right? Like Shivji. I could see them. Hanumanji. I could see them. And tankara mu dekhi parli jota jemti gada nale sapo. It was a series. Elements of God. Yes, elements of God. लेकिन हमें एक्चुअली गॉड रो वाइब्रेशन हमें सही पारिबनु केबे भी नहीं. बट तांकर एलिमेंट्स जेतेले हमें देखुछु जोटा नेकेड आई रे हमें फील करि परिबनु जो वाइब्रेशंस हमें फील करि परिबनु सेटा आईज बंद करले मते देखा गला. एंड दैट वाज अ मैजिकल एक्सपीरियंस. समटाइम्स आई कुड सी एंजल्स आल्सो, like feathers, angels, they are coming down, they are flowing. सेगुड़ा सबु देखा जाए. माने जेमते यूनिकॉर्न बा सेंती टाइप रो क्रिएचर. Similar things. At first it was very dangerous. मते बहुत डर लागिला काहे एमती होची. It was very स्वप्न भांगे होतो. Yes. Yes, I couldn't sleep after that. जम्मा सोई ही पारले नि तापरे कोन होय ना like after that when I'm meeting people आपन संगरे देखा हेली आपण वाइब्रेशंस बहुत ही पॉजिटिव लागिला. सेटा मु बुझी जाए. दैट इज व्हाई मु कंफर्टेबल हेई परली. सेमती हेई जाए जेतेले मु कोई जगह को जाए इवन इफ इट्स अ डर्टी प्लेस फिर भी किछि ना किछि पॉजिटिव साइड थाए सेई जगह रे जोटा पॉजिटिव इफेक्ट्स हेई जाए. माने पॉडकास्ट पूर्वरु आमे अप्रोक्सीमेटली 30 मिनिट स्पेंड करले. आपन को कोन लागिला मोर वाइब्रेशंस? Vibrations were very positive and grounded. I used the word grounding for you, right? Grounding रो माने कोन? Being with the grounds, जोटा basically बहुत दरकार समस्तंग पई. समस्त आजिकली उडू जंती. मोर सबो अछि, मोर सबो किछि अछि. लाइक गोटे सेइंग है मेरे पास मां है. से कथा समस्त कहंती अहंकार अछि समस्तंकर. सेटा आपन को नाही. Thank you so much, ma'am. So, जेमते कि मोर गोटे बहुत इंटरेस्टिंग क्वेश्चन अछि जतेबेले मु एई एपिसोड पई प्रिपेयर होथली.
सो मो पाखरे किछिटा टर्म्स आसिला जो विषय आम डिस्कस करिया आगु सो या भीतर गोटे टर्म होची लाइफ आफ्टर डेथ जेमति Okay. कि आपण सहित डिस्कशन कला बेले पॉडकास्ट पूर्व मोर गोटे आमे जतले कथा होतले आमे रिलेटेड कथा होतले कि फ्लैशबैक्स आसे मरिला बेले yes. जणे लोक मरिला बेले एटा Hmm. बहुत जनकर बहुत जण ए विषय मूवीज रे भी देखि जंदे आ बहुत ही फेमस अछि कि जणे लोक मरला जस्ट पूर्वरु ताको तार पूरा लाइफ रो फ्लैशबैक आसे Yes. आउ देन से मरे Yes. तो व्हाट हैपेंड आफ्टर दैट माने Okay. जेमति कि हमें कहउछंती बॉडी रू सोल बाहरी गला Yes. एंड से गोटे अलगा सोल आ गोटे अलगा बॉडी खोजिबो टू एंटर Yes. एज अ न्यू बर्न सो द Yes. लाइफ साइकिल ऑफ डेथ एंड बर्थ Life and death. हाँ Yes. लाइफ एंड डेथ रो जो साइकिल Yes. अछि तो जोटा कि इवन भगवत गीता रे भी मेंशन अछि हाँ. तो गोटे मनीष मरीगला परे कौन हुए लाइफ आफ्टर डेथ कौन Okay. ता पूर्वरु मु टिके कहिबी लाइफ कोन एक्चुअली हाँ श्योर लाइफ इज द पीरियड बिटवीन टेकिंग बर्थ एंड देन डाइंग हैला दिस इज अ लेमन्स लैंग्वेज हाँ, आमे बुझी गलु हम्म। ता मझिरे आमे कोन सिखुचु दैट इज एक्चुअली द प्रोसेस आमे केते सिखुचु आमे केतेटा बही नै कि आसचु सिखिया पई सेटा होची द प्रोसेस ऑफ लिविंग देन कम्स डेथ डेथ रे हमको देखा जाए कि तमे माने एटा जिंस भाबिथिलो एटा एटा सिखिबो किंतु तमे सिखिजो एतिकी it just happens like that आमे भाबो एक्चुअली पीपल फियर डेथ अ लॉट द वर्ड डेथ बहुत टेरिफाइंग लगे समस्त but it is very easy it is just like getting up from here and then sitting there okay death is that simple किंतु आमे ताको बहुत बड़ो बनै दो that no it is painful it is like that it is this that no it is not at all painful the process of death might be painful definitely रोग माड़ी आसे बहुत जिंस हुए किंतु डेथ इज एक्चुअली नॉट पेनफुल से टाइम रे हमको फ्लैशेस आसे जेमती आपण करेक्टली कहिले बहुत सारा फ्लैशेस आसे कि मु कोन करिछि मो लाइफ रे निज सोल पई कोन करिछि सेटा हमको हमरो एंजल्स देखांती सब एंजल्स डेमिगॉड समस्ते आसी जानती से माने हमको सब गोटे 3D फिल्म बढ़िया देखांती ए मनीष को आमे हर्ट करिछु याको आमे दुख देइछु याको आमे बहुत प्रेम दे देइछु ये मनीष को आमे कोन करिछु ताकू सी हमको कोन करछि सेटा हमको देखा जाय आमे ताकू कोन करिछु केमती हर्ट करिछु केमती तार फायदा उठेइछु सब जिंस लकी आमे कोन करिछु हमको देखा जाय तापरे कोन हुए like those angels are very beautiful angels and it is pure soul those are pure souls like से माने हमको जज करंतिनी केबे भी कि आपण कोन करिसंती कोन नै एम्ति काई के करले सेम्ति से माने रागंतिनी हमको जज करंती तापरे हमें हमरो सोल प्लान बनो नेक्स्ट लाइफ रे व्हाट वी विल डू हाउ वी विल बी कहा संगे हमें देखा करिवो सेटा किए बने आमे निजे आम निजर सोल बनाए आम आत्मा बनाए यस हमरो सोल निजे बनाए सेटा आमे एई मनुष्य को आमे देखा होबो नेक्स्ट लाइफ रे ए पर्सन को आमे देखा होबो और या संगे जो मो पास्ट लाइफ रे ताको हर्ट करिछि सेटा मु निश्चय ठीक करबी बिकॉज़ इट इज प्योर लव सोल इज प्योर लव ह्यूमन बॉडी हैज एवरीथिंग एवरी नेगेटिव एंड पॉजिटिव इमोशन सोल इज प्योर लव तो सेई सोलटा सेतोल सब प्लानिंग करे मो एटा जिंस करिवि एवरीथिंग देन इट कम्स इनटू इट प्लान्स आल्सो को मदर्स वोम रे से आसीबो को रिलीजन रे आसीबो केमती रिलीजियसली ग्रो करिवो सेटा निजे सोल प्लान करे यस सोल प्लान्स ईच एंड एवरीथिंग गोटे गोटे जिंस से प्लान करे जेमती श्री कृष्ण कहि चंदी एक पत्ता भी मेरे बिना मेरी मर्जी के बिना नहीं हिलता सेमती ही सेई सोल प्लान रो सबु गॉड देखंदी जे सेई जिंसटा हबो सेतळे हमर कर्म आसे हमें को कर्म करूचु सेई सिचुएशन रे ओके सो गेटिंग बैक टू द सोल्स प्लान सेई सोल प्लान ता हमें कर देलु तापरे हमें प्लानिंग करलु को गर्भ को जिबु हमें सेई गर्भ को गरु तापरे हमर रियल टेस्ट आसे लाइक वी रीड एवरीथिंग हमें सब पाठ पढि जेछु सब लिखि देछु तापरे जतळे जन्म नु सेतळे हमर रियल टेस्ट आसे जे हमें को करिवु एंड दैट इज द मोमेंट
when people make mistakes and create karmas for themselves ସେମାନେ ସବୁ ଜିନିଷ ସାରନ୍ତିନି ମାନେ ଯୋଉଟା ଗୋଟେ ପାଷ୍ଟ ଲାଇଫ ରେ ଗୋଟେ ସୋଲ ଯାହା ପ୍ଲାନ କଲା ସେତେବେଳେ ଜନ୍ମ ନେଲା ସେଇ ଲାଇଫ ରେ ତାର ଏକ୍ଜିଷ୍ଟିଂ ଲାଇଫ ରେ ସେଟା କଲା କି ନାହିଁ ସେଇଟା ହଉଛି ମିନିଂ ସେଇଟା ହଉଛି ଗେମ୍ ଆକ୍ଚୁଆଲି we are just the human body is just a ଢାଞ୍ଚା ସେ ଖାଲି ଆସିଛି just giving us something to do something बस these are the lessons these are lessons ତମେ ଶିଖିବ ତାପରେ next soul କୁ ଯିବ ସେଇ ସବୁ ଜିନିଷ okay so ଯେମିତି କି you are also ମାନେ certified akashic reader so ମାନେ soul ର ଯେମିତି plan ଥାଏ and execution କେମିତି so ମୁଁ ଟିକେ simplify କରି ଦଉଛି first of all କି let's suppose some ଜଣେ ମରିଲା ପରେ ତାର soul सोल बेसिकली गोटे लाइफ रू आ गोटे लाइफ को ट्रांसफर होता है गोटे जगह रू लाइफ एंड डेथ जो साइकिल अच्छी ट्रांसफर होता है सोल माने आत्मा मनुष्यर देन सीए निजे ही प्लान करे कि आगामी जीवन रे बा नेक्स्ट जन्म रे मु एया करिवि दीज आर माय प्लान्स मु गोटे मदर होम चूज कली मु एबे जन्म नेबी देन तापरे सीए जेतेबेले लाइफ ताको मिले जेतेबेले से गोटे छोटो पिला है कि जन्म निये देन तापरे एबे सीए मरिया जाए बड़ है कि मरिया जाए से तार कर्मटा करिवो तो माने जहा जहा से प्लान करथिला सबो जिंसो भलो जिंसो से प्लान करिथिला कि मु सबो ठीक करिवि से सबो जिंसो से सिचुएशंस ता लाइफ रे आसीबो तापरे ता ऊपर डिपेंड करे से कोन करूची दैट क्रिएट्स कर्मा देन एटा तो बहुत सिंपल हे गला देन देयर इज आल्सो अ कांसेप्ट आमे जो कहउचंती कि मला पर जणे स्वर्ग को जाए जणे नरक को जाए तारो कोन तारो कांसेप्ट के क्लियर करो ओके स्वर्ग एंड नरक देयर इज एक्चुअली nothing if you say swarga and narka okay so do you believe in mane swarga or narka no I don't believe that okay. Actually I don't I personally don't believe that thing please explain seda kemti because a soul is a very beautiful thing ame kette taku it is a process ame school ko जाउचु हैला ame school को जाउचु बहुत जिंस सिखिया पई गोटे स्टैंडर्ड रे ame गोटे जिंस सिखि देलु तापर ame नेक्स्ट को जिवो ना नेक्स्ट लाइफ को जिवो जे पर्यंत आमे परफेक्ट न होचु वी गेट टू द अदर क्लासेस राइट सेमती सोल रो गोटे जर्नी चली थाए तो सोल कोन का मरे नी नो सोल नेवर डाइज तार किछ लाइफ स्पैन नहीं नो ओके सोल रो लाइफ स्पैन के सो सी कोन माने गोटे जन्म कोन करू ह्यूमन बॉडी रो लाइफ स्पैन हेई पारे आई एम इन अ ह्यूमन बॉडी सोल रो गोटे ह्यूमन बॉडी रो लाइफ स्पैन डेफिनेटली हेई पारे किंतु तारो गोटे सोल रो एंडिंग न थाए आई मे गेट इनटू अनदर थिंग लाइक अ प्लांट और एन एनिमल और समथिंग बट ह्यूमन बॉडी रो गोटे लाइफ स्पैन थाए बट सोल रो न थाए जेंति आपण कहले कि सोल करेक्ट करू थाए तार यस ता निजो को करेक्ट करू थाए हां आपण को ह्यूमन बॉडी रो लर्निंग सरी गला आपण को डेथ हेई जिवो तापरे नेक्स्ट लर्निंग आसीबो जदी आपण सिखि पारले ताले भलो कथा जदी न सिखि पारले योर बॉडी हैज अ टाइम लाइन केते आपण बिकॉज बॉडी पार्ट्स आर देयर गोटे गोटे जिंस हार्म होबो गोटे गोटे पार्ट्स हार्म होबो तापरे डेथ कम्स अप जो जिंस आपण सिखिलेनी सेटा आउरी क्रिएट हे जाए ओके सो नेचुरल डेथ हाउ अननेचुरल डेथ बा एक्सीडेंटल जो हमें कहू जंदी एग्जैक्टली सो ता भितरे माने जेंति कि हमें कोहंती कि आम फेट अछि लेखाई छी यस ओके देन पुणी हमें कहू जंदी कि नेचुरल गोटे डेथ अछि जोथरे जणे एजिंग हे कि देन तापर मरुची आउ जणे हठात एक्सीडेंट रे मरि गेला सो सेथिरे सोल सहित किछि प्रॉब्लम हुए माने सोल को डिफरेंशिएट करिया रे कि नेचुरल एक्सीडेंटल डेथ्स जोटा हुए एक्सीडेंटल डेथ इज व्हाट आमे गोटे रूल्स एंड रेगुलेशंस बना हेछि राइट व्हेन वी ड्राइव एक्सीडेंट्स हुए ड्राइविंग एंड एवरीथिंग ऑल दोस थिंग्स गोटे रूल्स एंड रेगुलेशंस बना हुए ए स्पीड रे ड्राइविंग करबो सीट बेल्ट लगेबो ए सब जिंस व्हेन वी आर नॉट फॉलोइंग दोस थिंग्स सेथि पई जदी हमर डेथ हुए देन द सोल वंडर्स जति कि तारो लाइफ थिला सोल वंडर्स हियर एंड देयर सेति जाय यस ओके सोल वंडर्स जोडा को हमें माने अतृप्त आत्मा को यस अतृप्त आत्मा हमें ताको कहू सोल वंडर्स हियर एंड देयर
एंड देन जेतेबेले टाइम आसे से जाए नेक्स्ट बर्थ नबा पई एंड व्हेन नेचुरल डेथ्स हैपन देन आई हैव टोल्ड यू व्हाट इज द जर्नी जेमति कि आमे आत्मार कांसेप्ट को आसी गलेनी जदी तो जदी कि एक्सीडेंटल डेथ होची तो तार जे सोल लाइफ साइकिल थिला एई बॉडी रे तो सीए अलगा किछि माने अलगा जन्म नहीं परिबनी तो से भटकीबो एमती तो मझिरे रहिबो हां मझिरे रहिबो इट इज द प्लेस बिटवीन ह्यूमन बॉडी को आसी परिबनी कि आर पटक भी जाई परिबनी तो से जो मझिरे से एग्जिस्ट करूची जोटा को आमे ओडिया रे अतृप्त आत्मा कहउछंती सो कोन से मानकर एक्चुअली किछि पावर्स थाए टू माने इन्फ्लुएंस माने रियल लाइफ माने ए डायमेंशन को इन्फ्लुएंस करियार किछि पावर थाए यस हाय किछि एग्जांपल जदि आपण शेयर करियो चाहेबे फॉर अतृप्त आत्मा हां से माने यस इट वाज देयर लाइक मोर निजर गोटे फ्रेंड रो थिले से गोटे ट्रक एक्सीडेंट रे से गले तो तांकर आजी पर्यंत से नॉट आजी पर्यंत लाइक 3 to 4 years back I am saying it because that was so real तांकर एक्सीडेंट हैला लाइक they and her friend were walking like this से जस्ट her friend को कहला तो एपट को आ मु एपटे चलीबी गोटे बाइक आसिला गोटे ट्रक पछरो आसिला ट्रक टा बाइक को पिटिला एंड बाइक टा तांको पिटिला जो एपटे थिला से पहुंची गला जो भीतर पटे रे थिला से मरी गला हां तांकर वाइफ वेट करचती घरे एंड सेठी माने तांको वाइफ को मीठा बहुत पसंद थिला से रखी थिले जे आसीबे मीठा खाइबे तांकर एनिवर्सरी थिला तो गोटे फंक्शन थिला आसीबे से खाइबे एंड इट वाज लाइक suddenly the lights in the room went off घरे yes घरे and everywhere सब आड़े लाइट थिला तांकर अपार्टमेंट तांकर फ्लैट रे लाइट नथिला करंट नथिला and suddenly it came up also after that जिते बेले भी आमे तांको विषय रे कथा होउथिलु suddenly किछि ना किछि हेई जाय से रूम रे से तांकर प्रेजेंस देखि दियंती ओके किछि ना किछि हे जाय लाइक आई हैड अ डॉल गोटे डॉल थिंग थिला तांकर एंड सेटा जोटा मामा मामा जो डॉल टा कुए से डॉल टा थिला सडनली इन द मिडल ऑफ द नाइट हमें तांको विषय रे कथा होछु एंड सडनली दैट डॉल स्टार्टेड सेइंग मामा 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 सो इट यूज्ड टू हैपन दैट वे एबे आउ से जिंसटा होनी बधे से तृप्ति पाई जाय छथि से जिंसटा होनी बुझिली देन जणे गोटे सोल तार प्लान करिकी तार नेक्स्ट बर्थ नौची से केमती जानिबा तार पर्पस कोन माने गोटे जदी जण को जानिबार अछि बिकॉज़ जदी गोटे सोल सब बेले निज को करेक्ट करूची देन केमती दुनिया रे खराब लोग एग्जिस्ट करूचंती दैट इज वन क्वेश्चन एंड माने कंटिन्यूएशन टू द नेक्स्ट क्वेश्चन इज कि जदी से निज को करेक्ट करूची ताहले माने से जानिबो केमती माने हाउ ओके सो निज को करेक्ट करिया विषय रे मु कहबी लाइक लाइफ पर्पस बेसिकली लाइफ पर्पस इज आम लाइफ रो पर्पस कोड जदी मो लाइफ रो पर्पस मु जानी गली मो लाइफ रो पर्पस अछि पेशेंस तो यूनिवर्स मते सेटा ही सिखैबो तते पेशेंस सिखियार अछि पेशेंस सिखिबु से सिचुएशंस टा आसीबो मो लाइफ रे बेसी टफनेस आसीबो सो दैट आई लर्न पेशेंस जदि जनकर लाइफ पर्पस अच्छी से सिखिबो माने ता लाइफ रे बहुत लोभ थिला वो जिंस ही इज वेरी ग्रीडी सो ही हैज टू कम बैकवर्ड्स एंड बी अ गिवर से जदि से जिंसटा करूनी तो दैट इज गोइंग ऑपोजिट द सोल पर्पस सो हाउ डू वी अंडरस्टैंड आवर सोल पर्पस जो जिंसटा हमको सैटिस्फैक्शन दिया माने आमे एटा स्पिरिचुअल एंगल रे कथा होचंदी तो आमे केमती जाने हम लाइफ रो पर्पस केमती स्पिरिचुअली ओके सेटा यूनिवर्स निजे को निजे नहीं आसे लाइक इफ आई टॉक अबाउट माय पर्सनल एक्सपीरियंस इट वाज आई वाज इन द बिगिनिंग मोर घरे लाइक वेयर आई टुक बर्थ एक्चुअली सेरी बहुत स्पिरिचुअलिटी फॉलो होथिला बहुत स्पिरिचुअलिटी बट आई वाज नॉट इनटू दैट जमा इंटरेस्टेड नथिली देन स्टडीज वेंट ऑन एमबीए कली TCS crack कली but I was not interested in it
Then after that, I came into like I got married. After that, I thought no, I want to be into communication karibi. Anchoring start kali. Seta tikke happiness dela, but no, stopped it. Then again, I thought no, I am meant for modeling. I went into competitions. I was the winners also in Mrs. Supermodel India. Was the winner also. That also didn't give me happiness. Again, when I came, tapare series of events hela. Like events in the sense, बहुत दुख आसिला life रे. My father crossed over COVID time. Father crossed over. तापरे बहुत it was very shocking. कहीं हमें तांको पाखु जाई ही पालोनी. And तापरे it was like I got into reading more and more books. Spiritual books. It बहुत attract कला. तापरे visions आसिला. And now I'm feeling happy because I found my life purpose, soul purpose, that I have to be into spirituality. I'm into my life right place. आपण जेमती कहिले आपनको पॉडकास्ट करियर थिला, this is giving you happiness, right? Like we were talking to you, माने मु जेमती बहुत जिंस आपण ट्राई करले, I have tried but many this is things. giving you happiness. Okay, now I'll give you the example of Ranbir Alabadia and Diljit Dosanjh. They are going on, and Virat Kohli. Okay, we'll talk about them. Diljit Dosanjh ସିଏ ବହୁତ ବର୍ଷରୁ ମେହନତ କରୁଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ଆକ୍ଚୁଆଲି ଜାଣି ପାରିଲେନି କି what is the essence of their life, କଣ କଲେ ସେ ଗ୍ରୋ କରିବେ. He got into yoga. yoga ତାଙ୍କ ଚକ୍ରାସକୁ balance ରେ ଆଣିଦେଲା, ସେ ପୁରା balance ହେଇଗଲେ. He got success. Ranbir Alabadia we know. Okay, तांको लाइफ रे भी बहुत सीरीज ऑफ इवेंट्स एमती हेची, ब्रेकअप्स हेची, से बहुत सारा माने करियर भी चेंज करछंती, फ्रॉम फिटनेस टू लाइफस्टाइल टू पॉडकास्ट. एग्जैक्टली. पॉडकास्ट रे भी तांकर सबुटो जोडा बहुत चालीची पॉडकास्ट सेटा होची स्पिरिचुअल पॉडकास्ट. दैट इज वर्किंग बेस्ट. इंक्लाइन माने तांकर लाइफ देखे गले से तांकर लाइफ पर्पस ही सेया, दैट इज हिज लाइफ पर्पस. ही गॉट टू नो इट थ्रू मेडिटेशन. Diljit Dosanjh got to know it through yoga. He got to know it through meditation. And Virat Kohli, तांको लाइफ रे भी बहुत हार्डशिप्स आसिला, जेतेले मझिरे तांको ऊपर बहुत आरोप लागुथिला that he is not playing well, yes, everything. He went to spiritual places. बहुत मंदिर से जाइचंते आमे देखिचु to increase his vibration. So coming back to this particular thing कि जणे सोल पाखरे ऑलरेडी गोटे प्लान अछि, आपण कहले, बट जेतेबे रियल लाइफ को से आसुची, हाउ ए XYZ पर्सन किए भी केमती तार लाइफ रो पर्पस ता पाइबो, माने व्हाट इज द रोड मैप? ओके, फर्स्ट थिंग इज meditation. When we close our eyes, that is why I said you need to increase our vibration. हमारा वाइब्रेशन बहुत लो हो जाए, लो ही जाए केमती जेतेबे आमे आरो विषय रे कथा हो, चुगली गप ई सब जेतेबे कलो, हिंसा कलो, सेतेबे हमरो वाइब्रेशन बहुत लो हो जाए. हिंसा माने हम कारो दिनसो को देखि के सही परलेनी. यस, एग्जैक्टली. तो से जिंस हम वाइब्रेशंस को बहुत लो करे दे, आमे निजो को जानि परनो कोन आमे निजे. एंड जदि आमे निजे चाहूचु यूनिवर्स हमको कहिबो, ताहले सिंपलेस्ट फॉर्म टू नो आवर लाइफ पर्पस is by सुखरे दुखरे आमे पूजा करिबा. ठाकुर हमको देखो, हमर रक्षा करो, एवरीथिंग. दुखरे आमे पूजा करिबा, सुखरे आमे कहबा थैंक यू गॉड फॉर एवरीथिंग. एंड सबु बेले नाम जाप, किछि ना किछि नाम जाप करिबो निश्चय. बिकॉज even science doesn't have answers. We have got a human body हमको मिली गला, सबु पार्ट्स मिली गला, सबु मिली गला, बट निश्वास किए दे परिबो नहीं, किए दे परिबनी. सेटा से ठाकुर ही देइचंती, आ तांको हमें थैंक करबनी. तांकर जस्ट नाम जाप करले, गोटे जप करले ही तांको थैंक्स हे जाय. जेमते कि माने जदि हम टके आको कर्म एंगल को आनिबा, आपण एठी इन बिटवीन द लाइंस कोटे कथा कहले कि जणे निजर पर्पस पाइबो जदि
ताकू जोड़ा भल लागुची से सेटा करूची. प्लीज एक्सप्लेन दैट. ओके आम माँ बापा बहुत किछि चाहती आम छुआ डॉक्टर हबो ये हबो कि कुआडे जीव कौन कर पायलट हबो सब बड़ बड़ जिनस चाहती सेटा हो जाए कि नो आम सोल आउ किछि जिनस को अट्रैक्ट हुए निजे निजे रास्ता आसी जाए को पट को आमको जीवार अच्छी सेटा आमर सोल पर्पस को आमर यूनिवर्स आमको अट्रैक्ट करे कहीं ना सेई जिनस रे आमे बहुत किछि सिखिबु जो जिनसटा आमे सिखिया पई आसीचु आमे सेई प्रोफेशन रे रही कि ही आमे सिखि परिबु आउ को प्रोफेशन रे सिखि परिबु जोटा कि माने आमे कहउचंदी कि ए कामटा कले जोटा हमको खुशी मिलुची सेई जिनस रे ही आमे जो जिनसटा सिखिया कथा सेटा आमे सिखिबु सेठी ही एंड इन केस जणे सेई जिनसटा करूनी जोटा आडकू तार इंक्लिनेशन अच्छी सी अलगा किछि करूची देयर इज अ डिसअलाइनमेंट जो तार पर्पस आउ तार लाइफ भितरे हैप्पीनेस रहिबनी केबे भी हैप्पीनेस एंड सैटिस्फैक्शन रहिबनी सब बेले लागिबो जे किछि ना किछि मिसिंग अछि मो लाइफ आई एम नॉट गेटिंग अल्टीमेट सैटिस्फैक्शन जेंति कि हम साइकिक एबिलिटी विषय कथा होतले कि माने टू गेटिंग इंट्यूशन माने कि आपनकू केते एज रो इंट्यूशन धावा स्टार्ट हे जाइतिला. ओके इंट्यूशन मोर आसेला सिंस आई वाज एट द एज ऑफ 12 यस सो काफी टाइम रो अछि. यस इंट्यूशंस दोस वर इंट्यूशंस जोटा को बेसी सीरियसली नै नथिली जानि परनथली. यस जानि परनथली एक्चुअली सेतोले कोन हैला मोर लाइक जहार भी डेथ हबर थिला हम घरे सेई दिन सकाळो मते स्वप्न रे आसे विदिन 4:30 to 5 सेई दिन सकाळो मते स्वप्न रे आसे जे एई मनुष्यटा जीव और सेटा उठू उठू सेटा हे जाए and that happened only with my family members not with anybody else not with third person or anybody no आपन तो एटा शेयर भी करि पान थे का को ए दिन सडा ना I could see my father's death 1 month before he died. Okay. And if I say you, I saw my father's death in Gorakhpur. आम घर होची गोरखपुर तांको घर हैला गोरखपुर आमे रहूचु भुवनेश्वर रे जस्ट इमेजिन इन द मंथ ऑफ मार्च मंथ ऑफ फेब्रुअरी मो ए स्वप्नटा देखिची फेब्रुअरी एंड रे आउ मार्च एंड रे मोर गोटे कजिन ग्रैंडमदर अछंती तांकर डेथ हैला सेई डेथ रे मो बापा जाइथिले लखनऊ सेठू से गले गोरखपुर एंड ही डाइड इन गोरखपुर. So this was a turning point for me and सेतेले मोर थर्ड आई ओपन पूरी तरह बहुत भलो से ओपन हैला. तो एमती तो बहुत सारा माने आपन को ऑलरेडी इंट्यूशंस मिले होथुआ बट आपन को डेवलप केमती करले माने हाउ यू डेवलप दिस आर्ट ऑफ साइकिक रीडिंग. Okay. Through meditation. Only meditation. And yes, सेटा आमरो वाइब्रेशंस रे हमें आसी जाओ आमरो होम वाइब्रेशन सबु सोल रो गोटे होम वाइब्रेशन थाए मोर होम वाइब्रेशन को म आसी गली एंड वी टॉक अबाउट जेमस्टोन्स मो जेमस्टोन्स पिंधी छी जेमस्टोन्स एक्चुअली कोन करे आमरो होम वाइब्रेशन को आनिया पय हमको हेल्प करे देन इट लीड्स टू सक्सेस. जेमति कि माने आपणकर कई गुरु कई मेंटर अछंती. यस रेशम काम्बोज तांकोटु मु सिखिची आकाशिक रेकॉर्ड्स एंड साइकिक एबिलिटीज बहुत हीलिंग्स भी तांकोटु सिखिची से रन करंती टैरो टू योर लाइफ एंड से मते सिखिचंती एंड तापरे बुक्स मेडिटेशन सेल्फ अवेयरनेस एक्चुअली सिखिबाटा अलगा कथा एंड निज ऊपर डिपेंड करे जेतले बिकॉज जेमती मु कहली चुगली गप एंड ऑल दोस थिंग्स एटा हे जाए जलन हे जाए सब जेलसी आसे वी आर ह्यूमन बीइंग्स एंड दैट कम्स टू अस सेटा हमें केमती कंट्रोल करिबु इट कम्स लाइक साइकिक एबिलिटीज एक्चुअली डेवलप हुए. सिखिज्म रे गोटे सेइंग अछि काम क्रोध लोभ मोह बिनस चाहे अहन्मेर नानक प्रभ शरणागति कर प्रसाद गुरुदेव. तार माने होची काम क्रोध लोभ मोह काम माने लस्ट ताकू छाड़िबो लोभ छाड़िबो क्रोध छाड़िबो एंगर छाड़िबो मोह
attachments with Hmm. family members ସେଇଟା ଛାଡ଼ିବ that doesn't mean ଆମେ responsibilities ଛାଡ଼ିଦେବା ହୁଁ ବିନସ୍ ଚାहे ମାନେ ସେଇଟା ସରିଯିବ ଯେତେବେଳେ ସବୁ ସରିଯିବ ତାହେଲେ ଯୋଉ ଜିନିଷଟା ତମ ପାଖକୁ ଆସିବାର ଥିଲା ସେଇଟା ପ୍ରସାଦ ଯେମିତି ଆସିଯିବ ତମ ପାଖକୁ ଏଇ ସବୁ ଜିନିଷଟାକୁ ଛାଡ଼ିଦେବ ଆଉ Hmm. ଏଇ ସବୁ ଜିନିଷକୁ ତମେ କେମିତି ଛାଡ଼ିବ ଇଟ୍ ଇଜ ଥ୍ରୁ ନାମ ଜାପ ହୁଁ ବେସିକାଲି ନାମ ଜାପ ଯେତେବେଳେ ତମକୁ ଲାଗୁଛି କ୍ରୋଧ ଆସୁଛି I chant personally Om Sai Ram, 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 down ହେଇଯାଏ ଜଲନ ହୁଏ Om Sai Ram, Om Sai Ram, Om Sai Ram, Om Sai Ram, any ମନ୍ତ୍ର କାହିଁକି ନା ଯେତେବେଳେ ତମେ ମନ୍ତ୍ର ଜାପ କରୁଛ କେବେ ବି ନେଗେଟିଭ ଥଟ୍ସ ତମ ମାଇଣ୍ଡକୁ ଆସିବନି ଯେମିତି କି ଆମେ କହିପାରିବା ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ yes definitely any ମନ୍ତ୍ର related to Lord ଲର୍ଡ ହଁ କେବେ ବି ନେଗେଟିଭ ଫିଲିଙ୍ଗସ୍ ନେଇକି ଆସିବନି ଆପଣଙ୍କ ମାଇଣ୍ଡରେ ନିଜେ ଆସିଯିବ ଯେ नो ମୁଁ ଯାହା ଅଛି ମୁଁ ଅଛି ନା ମୁଁ କାହିଁକି କାହାଠୁ ଜଲନ ଫିଲ୍ କରିବି କାହିଁକି ଅହଙ୍କାର କରିବି ମୋର ସବୁ କିଛି ଅଛି ଜଷ୍ଟ ଇମାଜିନ୍ ଯଦି ମୁଁ ଗୋଟେ କୋଟିପତି ମୁଁ ଗୋଟେ ଡେଥ୍ ବେଡ୍ରେ ପଡ଼ିଛି ମୁଁ ଡକ୍ଟରକୁ କହିବି ଡକ୍ଟର ମୋର 1,00,00,000 ଟଙ୍କା ନେଇଯାଆନ୍ତୁ ମୋତେ 2 ବ୍ରେଥ୍ସ ଦେଇଦିଅନ୍ତୁ ପାଇପାରିବି କି ନାଇଁ ଏଭ୍ରିଥିଙ୍ଗ ୱିଲ୍ ବି ଲେଫ୍ଟ ତାର ମାନେ ହଉଛି ସେଇଟା ଆଣ୍ଡ ଦ୍ୟାଟ୍ ଡଜଣ୍ଟ ମିନ୍ ଆମେ ଆମର ରେସ୍ପନ୍ସିବିଲିଟିଜ ଛାଡ଼ିଦେବା ୱିଲ୍ ଷ୍ଟପ୍ अर्निंग and we'll go to the hills and we'll live there ନା ତା ମାନେ ନୁହଁ ଏଇଟା ଲୋଭର ବେଶୀ ଦରକାର କଣ we just live want food life and shelter that's it ମାନେ ଆମେ ଆମର ବେସିକ ରିକ୍ୱାୟରମେଣ୍ଟ ଇଏ କରିବା Yes. ବଟ୍ କୌଣସି ଜିନିଷ ରେ ଲୋଭ କ୍ରୋଧ ବା କାମ Yes. ଆଉ ତାପରେ ହେଇଗଲା ମୋହ ଏଇ Yes. ଚାରିଟା ଜିନିଷ ଆଣିବାନି ସବୁ ସବୁ ଛାଡ଼ିଦେଲେ ଆପଣଙ୍କ ଯୋଉଟା ଚକ୍ରସ୍ ଭାଇବ୍ରେସନ ସବୁ ଆଲାଇନ୍ ହେଇଯିବ ଏଣ୍ଡ ସବୁ ଜିନିଷ ଆପଣ ଯଦି ନ ମାଗିବେ ବି ସବୁ ଜିନିଷ ଆପଣଙ୍କ ପାଖକୁ ଆସିଯିବ ବହୁତ ବଢିଆ ଲେସନ ଟା ମ୍ୟାମ୍ ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ସୋ ମଚ୍ ଫର ସେୟାରିଂ ଦିସ୍ ୱିଥ୍ ଅସ୍ ଯେମିତି କି ଆମେ କଥା ହଉଥିଲେ ଆପଣଙ୍କୁ ଡ୍ରିମ୍ସ ଆସୁଥିଲା ଅବାଉଟ୍ ଏଞ୍ଜେଲ୍ସ ମାନେ ଆମେ ଯୋଉଟା କି ଓଡିଆରେ ପରି କହୁଛନ୍ତି yes ଯେ ଗୋଟେ ଧଳା ଲାଇକ୍ ପୁରା ଶାଇନିଂ ହ୍ୱାଇଟ୍ yes ଗୋଟେ କ୍ରିଏଚର ଅଛି ଯାହାର ମାନେ ପଙ୍ଖ ଅଛି ବା ଯେମିତି କି ଆମର ୱେଷ୍ଟର୍ଣ୍ଣ କନସେପ୍ଟରେ ବି ଅଛି ଯାହାକୁ ଆମେ ୟୁନିକର୍ନ କହୁଛନ୍ତି yes ଗୋଟେ ଧଳା ଘୋଡା ଯାହାର ପର ଅଛି ତ tell me something about those angels ମାନେ do you believe in them ମାନେ ଆପଣ believe yes କରନ୍ତି definitely I believe in them I will tell you ଆଜିକାର କଥା ଆଜି ସକାଳେ ମୁଁ ଆସିଥିଲି ମୁଁ କହିଲି a very unusual thing ମୁଁ କହିଲି okay angels if you are there with me ତାହେଲେ ମତେ ମୋର ଫୋନ ନମ୍ବର ଲାଷ୍ଟ 4 digits ଦେଖେଇବେ 4366 is it possible ଆପଣ ଭାବି ପାରିବେ ଦେଖିପାରିବେ ବହୁତ rare chances very unusual right ମୁଁ ଯେତେବେଳେ ଆସୁଥିଲି ସେଇ ଫ୍ଲାଇଓଭରରେ ଥିଲି ଦିଟା ହ୍ୱାଇଟ୍ କ୍ରେଟା ସାମ୍ନାରେ ଯାଉଛନ୍ତି ଜଷ୍ଟ ପ୍ୟାରାଲେଲି ଆମ ଗାଡି ଆଗକୁ ସେମାନେ ଯାଉଛନ୍ତି and the number was 12436611 Dita Creta. So here was 43 and here was 66. ମାନେ And last this is how fast digit yes. ଦିଟାଙ୍କର And this is how the angels connect. It's so beautiful. They are saying that yes, we are there with you. ଏମିତି ନାହିଁ ଯେ ମୁଁ ଖୋଜୁଥିଲି ମୁଁ ଜଷ୍ଟ ଘରୁ ବାହାରିଲି ମୁଁ କହିଲି ନା ମତେ ଦେଖେଇଦବ ଯଦି ଅଛ ତାହେଲେ ମତେ ଦେଖେଇଦବ randomly ନଜର ପଡିଲା yes randomly they were just going above me ଏମିତି କିଛି ଏକ୍ସପିରିଏନ୍ସ ଯୋଉଥିରେ ମାନେ ଆପଣ ଗୋଟେ ସଲିଡ ପ୍ରୁଫ ମିଳିଥିବ କି ହଁ angels do exist okay feathers ପାଇଲି coins ପାଇଲି unusual places ରେ ଯୋଉଠି it was completely unusual ସେଇଠି ମୁଁ feathers ପାଇଲି ଗୋଟେ white bird ର feathers ପାଇଲି it was different ତ ଆମେ ଯେତେବେଳେ angels କହୁଛନ୍ତି ତ what do you mean by angels ମାନେ ଆମେ ଯେତେବେଳେ କହୁଛନ୍ତି କି angels ଅଛନ୍ତି guardian angels ଆମେ କହୁଛନ୍ତି ତା ମାନେ କଣ ତାର angels are like our teachers ଯେମିତି ଆମର ମା ବାପା ଅଛନ୍ତି ସେ ଆମକୁ ଶିଖଉଛନ୍ତି ନା ଦୌଡ଼ିକି ଯିବୁନି ପଡ଼ିଯିବୁ ସେଆଡେ ରୋଡ କ୍ରସ କରୁଛୁ ଭଲସେ କରିବୁ ନହେଲେ ଗାଡି ମାରିଦବ ଆମ ମା ବାପା ଆମକୁ ବହୁତ ଜିନିଷ ଶିଖଉଛନ୍ତି ସେମିତି ହିଁ ଗାର୍ଡିଆନ ଏଞ୍ଜେଲ୍ସ ଅଛନ୍ତି those who are in disguise ତାଙ୍କର ଭାଇବ୍ରେସନ୍ସ ଏତେ ହାଇ ଅଛି ଆମେ ତାଙ୍କୁ ନେକେଡ ଆଇରେ ଦେଖିଲେ ଆମେ ସହି ପାରିବାନି ସେଥିପାଇଁ ସେ ଆମକୁ ଇଣ୍ଡିକେସନ୍ସ ଜଷ୍ଟ ଦେଇ ଦିଅନ୍ତି
जे एमती करिवो एमती जीवो एमती अछि सेतबे से हमको बहुत सारा इंडिकेशंस दियंती बहुत किछि जिंस सिखै दियंती and that is through numbers also it comes up that we see a series of numbers and then we find coins are also an indication of the कॉइन्स angels. माने जेतले हमें एमती नॉर्मली रास्ता रे कॉइन्स पांती बा Yes, ये रे। yes. तार मीनिंग कोन था सेमती तार मीनिंग ये था that the angels are with us जो जिनस तो आपण भाबुचंती हाँ एटा ठीक अछि ना नाही जदि आपण सेतले गोटे कॉइन पाई गले किंबा फेदर पाई गले then you are in the right direction. कॉइन और फेदर जेतले Yes. आपण किछि भाबुचंती मैन जेमते कि एंजेलिक नंबर्स थाए Yes. जेमते बहुत बड़ा फेमस एंजेलिक नंबर जोडा कि बहुत लास्ट ईयर हला लास्ट गोटे ईयर रु चालू छी जोडा हमें कहउचंती 1111 Yes. सो तार एक्चुअल मीनिंग कोन 1111 means intuition. It is related to intuition. जे आपण को intuition बिल्कुल ठीक अछि जहा आपण भाबुचंती जनक विषय रे सेते बेले सेटा पूरा ठीक ओके से दैट इज एन इंडिकेशन आमे भाबु जदी आपण गोटे रास्ता रे जाउचंती आपण भाबुचंती से मनुष्यटा ठीक अछि ना नाही मो पय के जणी मो जानि परनी तार वाइब्रेशन मो पय ठीक ना नाही जदी आपण रास्ता रे देखि देले 1111 किबा फोन रे टाइम रे देखि देले 1111 रेस्ट अश्योर्ड दैट इट इज गुड इट इज नॉट मैड आपण जदी भाबुचंती सेतले दैट दिस थिंग इज बैड मो भाबुची जिंसटा ठीक हबनी 1111 देखि देले intuition is right that thing is bad don't go there don't go there ଆଉ ଯେମିତି କି ତାକୁ as a goal as a manifestation number wise ବି ଇଏ କରନ୍ତି କି ଆମେ ଯଦି 1111 ଦେଖୁଛନ୍ତି ତ ସେଇ ଟାଇମ ଟା ବହୁତ angelic ଥାଏ ଯଦି ଆମେ କିଛି ଭାବୁଛନ୍ତି positive ତ that will happen in our life yes it happens किंतु manifestation को आजिकली बहुत हाइप करा दे करे जाय लास्ट 1.5 year वाला बहुत हाइप करा छै बट एवरीथिंग कैन नॉट बी मैनिफेस्टेड व्हाट इज मेंट फॉर यू सेटा ही आपण मैनिफेस्ट करि परिबे मु काली मैनिफेस्ट करबी 1111 रे मु डॉक्टर हे जिबी कोन मु हे परिबिनी जोटा मो पई बना हे छि सेटा ही मु मैनिफेस्ट करि परिबी जोटा यूनिवर्स चाहो छि हां हम पाखु को आसो सेटा ही आसीबो ओके मु आपण ओडे माने मोर पर्सनल एक्सपीरियंस शेयर करू छी लास्ट around 2 months hela mu randomly out of nowhere 1111 bahut dekhuchi what does that mean okay that means your intuition whatever you are thinking at that moment or through these 2 months whatever you are thinking is giving you happiness right and your intuition is correct you are not on the wrong path okay you're completely on the right path in which you're going तार माने होटी हम बहुत देखो जी माने लास्ट 2 मंथ्स हला आई एम लाइक माने गोटे दिन रे डबल थरो भी हे जाउची माने आउट ऑफ नो हेयर मु देखो जी इट्स नॉट लाइक देयर इज आल्सो ए साइकोलॉजिकल कांसेप्ट जो हमें रेड कार वाला कांसेप्ट कोन ना कि जदि हमें भाभी की जाउछन हमें बेसी रेड कार देखिया सो इट्स नॉट लाइक दैट लाइक रैंडमली कि देखाउची हां आपण माइंड भितरे भाबुथिबे मु ठीक करूची ना नाही से थॉट आपण माइंड भितरे आस्थिबो बधे माने मु एटा मु भाबुची कि लाइक ए नंबरटा एते मते कोन में देखाउची माने एटा बहुत माने सेतिमे मु पचारली कि इट्स एंजेलिक नंबर आ यार कि छोटा मीनिंग अछि सो जोटा आपण इंट्यूशन एज ए मीनिंग तारा कहिले तो मु सेटा भाबुची कि भाई माने मु रिसेंट एग्जांपल दोची मु काली गोटे सांगर कॉल कट कली द ड्यूरेशन वाज 1111 so I was like कि एंती केंती माने एते रेगुलरली केम देखाउ जो कथा हेले सेटा बहुत पॉजिटिव कथा हेतिबो then only angels come up to give a sign सेटा जदी हमें बुझी जाओ सेटा आउरी बेसी आसे okay हमें आउरी अट्रैक्ट करू बुझिले so it's a good sign basically to get 1111 multiple number of time so again signs विषय रे जिबा सो आमे जदी नंबर्स रिलेटेड कथा होचंदी लेट्स टॉक अबाउट ऑल द नंबर माने 1 टू 9 रे सो माने 1 एज अ नंबर कोन ये करे 1 is intuition as I said as intuition 1 ro series 1 yes माने 111 111 yes it is all related to intuition actually basically 3 series ro numbers 111 to start करेगी जेते की हुए सेटा इंट्यूशन को ही रिलेट करे जतले हमें देखु जंती से सीरीज 1 रो सीरीज ताहले व्हाट शुड बी द नेक्स्ट थिंग वी डू हम कोन करिया था
जोटा हमर इंट्यूशन रे जोटा हमर थॉट रे चाली आछि थिला सेटा ठीक करिवो सेटा ही करिवो यस माने इफ इट इज पॉजिटिव और नेगेटिव सेटा हबो ही हबो यस सेटा तमे करिवो ओके करिवो you will do that okay and coming to the series of twos it represents alignment alignment माने आइडिया तम माइंड रे अछि जदि तमे 2 2 2 2 देखुचो ताले ताको अलाइन करिवो प्रोसेस टा ठीक नहीं ता माने होची प्रोसेस टा ठीक नहीं अलाइन करिवो लेखिबो सबु जिंसो एंड देन मूव फॉरवर्ड एक्शन होता यस सेटा तांकर गाइडेंस अलाइनमेंट करिवो देन कम टू threes three रा series it means protection that you need protection now stay protected okay so the 3 देखो जो that's a danger sign माने like yes keep yourself protected yes keep yourself protected and then we come to fours it means support जे आपन को सपोर्ट दरकार टेक द सपोर्ट ऑफ अदर्स एमती भाबिबेनी जे मु निजे सब किछि कर देबी नो यू नीड सपोर्ट टेक द सपोर्ट ऑफ अदर्स जब हम 4 देखुछन त माने हमें हमो कार सपोर्ट दरकार हेल्प दरकार यस एंड देन कम्स 5 रो सीरीज माने चेंज इट इज अ टाइम टू चेंज सर्टेन थिंग जेतरा आपण भाबुथिबे कि मु ए जिंसटा करबी ना से जिंसटा करनो किछि चेंज करबी इफ यू सी दैट थिंग 555 और 5 रो सीरीज ता माने चेंज करी दियो यू डेफिनेटली नीड अ चेंज यस देन 6 रो आसे रिफ्लेक्शन पछकु जाओ देखो कोटी भूल हेची एंड रेक्टिफिकेशन कर सेल्फ इवैल्यूएशन बाय रेक्टिफिकेशन यस रेक्टिफाई इट कोटी भूल हेची सेटा रेक्टिफिकेशन कर पछकु जाई कि देखो किछि ना किछि पछरे भूल हेची देन 7 stands for luck yes abundance भी I think yes luck and abundance आपन बाकु निजो को आसी जीवो किछि करिया दरकार नै चुपचाप बस जा बस okay so that 7 is lucky number yes 7 is a very lucky number और से सीरीज टा एक्चुअली बहुत कम देखा जाए okay 777 47 बहुत कम ही देखा जाए बेसी देखा जाए देखाला माने yes it's very good lucky it's very lucky it's not lucky हबो त मुसे yes definitely 8 stands for balance you need balance in life in every situation spiritual balance then career balance family balance everything किछि balance दरकार आपन लाइफ ले किछि ऊपर थोड़ा होउथिबो सेतोला आपन को balance दरकार सेति पय देखाला yes 8 what stand for 9 stands for release yes supposing कहार रिलेशनशिप चलीची आपन को 9 रो सीरीज देखा गला एंड किछि धोखा हेची से रिलेशनशिप रे 9 रो सीरीज देखा गला दैट मींस यू रिलीज दैट रिलेशनशिप नाउ ओके तो माने दैट इज एन एंजलिक साइन हां डिटैचमेंट यस रिलीज दैट रिलेशनशिप इज नॉट गोइंग टू सर्व यू सेति भाई बहुत सारा ब्रेकअप्स बहुत पेनफुल हुए नहीं कि एंजल साइन दियंती किंतु as human beings we do not understand those signs नहले हमें छाड़ी दो ना हम बुझुनो थाओ जेमते कि रिलेशनशिप रे इफ माने कोनोसी भी रिलेशनशिप रे जेमते अपन ब्रेकअप कथा कहले सो दैट्स व्हाई आई एम आस्किंग कि केमते जण जानियो कि यूनिवर्स साइन दोची कि दिस इज द टाइम टू लीव दिस पर्सन और टू रिलीज दिस पर्सन ओके यूनिवर्स बहुत सारा ड्रीम्स रे भी कुहे सिचुएशंस भी ऐसे बहुत सारा पैटर्न्स होतिबो कोन पैटर्न्स लाइक सपोजिंग आपन को कोई धोखा दोची रिलेशनशिप रे बेसिकली धोखा पाई ही हुए आपन को धोखा दोची थरे आपन फॉरगिव कर देले सेकंड टाइम फिर सेमती हैला थर्ड टाइम फिर सेमती हैला सेटा यूनिवर्स रिपीट करे जे आपन रिलीज करि दियंतु रिलीज करो अलगा कोन पैटर्न थाई पारे जे जेनेरिक रिलेशन रे ओके अब्यूजिवनेस है जे जणे का को अब्यूज करूची रिस्पेक्ट नहीं यस रिस्पेक्ट जमा नहीं बट हमें क्षमा कर दो ना ठीक अछि नेक्स्ट टाइम करबो इवन दैट हैपेंस इन फैमिलीज डिवोर्स हैपेंस अब्यूजिवनेस पई आसे करियर पैटर्न्स रे हुए फेलियर होची कौन पाई फेलियर होची बिकॉज यू आर नॉट ऑन द राइट पाथ अंडरस्टैंड द राइट पाथ टिके काम ही जाओ टिके यूनिवर्स संगे कनेक्टेड ही जाओ एंड हाउ कैन यू कनेक्ट जस्ट टॉक टू द यूनिवर्स रिलेशनशिप रो अलगा कोन पैटर्न्स गुडा अछि जोडा रिपीट हेले हमकु
जानिया कथा कि माने दिस इज द टाइम टू लीव और Okay. रिलीज रिलेशनशिप रो अलगा आउ लाइक इट इज जस्ट मेजर पैटर्न्स कोन मेजर पैटर्न्स इज अब्यूसिवनेस एंड धोखा. धोखा कि माने Yes. ट्रस्टफुल नहीं डिस्ट्रस्ट Yes, लॉयल trust. डिसलॉयल अछि बा Exactly. धोखा अछि गॉट इट देन आमे जेंति कि आमे सोल विषय कथा होतले सो एवरी सोल हैज अ जर्नी तार से लर्न करूची रीलर्न Yes. करूची आउ से बर्थ नेला परे तापर से कोन करिवो सेटा तार डिसाइड करिवो से लास्ट रे पुणी Yes. अगेन ताकू आउ थरे करेक्ट करिवो It goes It on. goes It on, goes हाँ. on. And the more births हुए हम्म सेटा हमको बेसी स्पिरिचुअलिटी तरफ को नहीं जाए, नहीं जाए गॉड पाख को नहीं हाँ. जाए. We become more pure and pure and pure. आमे कहते ना कि ही इज ए ओल्ड सोल Yes. ମାନେ ଗୋଟେ ଛୋଟ ଗୋଟେ କମ ବୟସର ପିଲା ଯଦି କିଛି ଗୋଟେ ବହୁତ ବଡ କଥା କହି ଦଉଛି ବା ବହୁତ ବଡ କିଛି Yes. କରିଦଉଛି Yes. ଆମେ କୁହନ୍ତି ହି ଇଜ ଏ ଓଲ୍ଡ ସୋଲ Old soul. ଅର ସି ଇଜ ଏ Yes. ଓଲ୍ଡ ସୋଲ Yes. ତ ତାକୁ ଟିକେ ଏକ୍ସପ୍ଲେନ କରନ୍ତୁ ମାନେ କଣ ହେଇଥାଇ ପାରେ ଯେ ଏଇ ଜିନିଷଟା ସେଇ ଆମେ soulଟା ବହୁତ ଜନ୍ମ ନେଇକି ବହୁତ ସାରା experiences ନେଇକି ଏବେ ସେ ବୁଝି ପାରୁଛି the real essence of life କଣ. ସେ ସବୁ ଯୋଉ 5 vices ଯୋଉଟା ମୁଁ କହିଲି କାମ କ୍ରୋଧ ଲୋଭ ମୋହ ଅହଙ୍କାର ସେ ସବୁ ତା ଉପରକୁ ସେ ସବୁ ବୁଝି ଯାଇଛି ସେଇ soulଟା. ଟିକେ ତାର ବେଟର ଏବେ- ଅଣ୍ଡରଷ୍ଟାଣ୍ଡିଂ ହେଇଯାଇଛି ୟା Yes. ଉପରେ ହଁ Yes. That soul is completely grounded. ସବୁ ଏକ୍ସପିରିଏନ୍ସ କରିଦେଇଛି ସେଇ soulଟା. ସବୁ ଜିନିଷ ସେ ଏକ୍ସପିରିଏନ୍ସ କରିଦେଇଛି. ଯେମିତି କି ଆପଣଙ୍କର କନଭରସେସନ ରେ ମୁଁ ଗୋଟେ ବହୁତ ଟର୍ମ ଟା ଶୁଣୁଛି ଆଜ ଏ ପ୍ୟାଟର୍ନ କି ଏସେନ୍ସ ଅଫ ଲାଇଫ Yes. ଠିକ ଅଛି ସୋ ଆପଣଙ୍କ ମିନିଂ ରେ ଟ୍ରୁ ଏସେନ୍ସ ଅଫ ଲାଇଫ କଣ ମାନେ କଣ ଗୋଟେ ମଣିଷକୁ କଣ କରିବା ଦରକାର ଟୁ ଲିଭ୍ ଏ ମିନିଂଫୁଲ ଲାଇଫ ଅର ଗୋଟେ ଏସେନ୍ସ ଭରା ଲାଇଫ ମାନେ ଲାଇଫ ର ରିଏଲ ଏକ୍ସପିରିଏନ୍ସ ପାଇଁ କଣ କରିବା ଦରକାର ଗୋଟେ ମଣିଷକୁ For the essence of life ଯେମିତି ମୁଁ କହିଲି stay connected with the universe. Stay connected with the କେମିତି କରିବ universe. ସେଇଟା Just talking to the universe. କେବେ କେବେ ଆମକୁ ଲାଗେ ନା ଆମେ ଗୋଟେ ସି ପାଖକୁ ଯାଉ goosebumps ଆସିଯାଏ. ଆମେ ମନ୍ଦିରକୁ ଯାଉ goosebumps ଆସିଯାଏ. କଣ ପାଇଁ ଆମର vibrations increase ହେଇଯାଏ. ସେତେବେଳେ ଆମେ ୟୁନିଭର୍ସ ସାଙ୍ଗରେ ବହୁତ connected ହେଇଯାଉ. ମୋ ସହିତ ବହୁତ ହୁଏ ଯେତେବେଳେ ମୁଁ ପୁରୀ ଆଇ ଏମ୍ ଷ୍ଟିଲ୍ ଗେଟିଂ ଗୁଜବମ୍ପସ୍ ରାଇଟ୍ ନାଉ when we ମୁଁ talk about ଯେତେବେଳେ ପୁରୀ ମନ୍ଦିର ଭିତରକୁ ଯାଏ ମୋ କେମିତି ଆଖିରୁ ଲାଗେ? କାନ୍ଦ ବାହାରି ଆସେ Yes. ଆଣ୍ଡ ଲାଇକ୍ ଗୁଜବମ୍ପସ୍ ଆସିଥାଏ ଯେତେବେଳେ ସେ ଆଇ କ୍ୟାନ୍ ଷ୍ଟିଲ୍ ଫିଲ୍ ପ୍ରୋସେସ ଇଟ୍ ରୁ ଆମେ ଯାଉ ପୁରୀ ମନ୍ଦିରକୁ ଏତେ ଭିଡ ଥାଏ କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ସେ ଠାକୁରଙ୍କୁ ଦେଖୁ ଗୋଟେ ଜାଗାରେ ଭଲେ ଫର ଫ୍ୟୁ ସେକେଣ୍ଡ ସେତେବେଳେ ଲାଗେ ନା ଯେମିତି ପୁରା ଜାଗାଟା ଖାଲି ଅଛି ଖାଲି ମୁଁ ଆଉ ମୋ ଠାକୁର ସେମିତି ଲାଗେ. ଆଉ Right? ମୁଁ ମୋର ଲାଷ୍ଟ ଫ୍ୟୁ ଟାଇମ୍ସ ମୁଁ ବହୁତ ଥର କାନ୍ଦିଛି ମାନେ ଅଟୋମେଟିକ ଟିୟର୍ସ ଆସିଯାଏ ଆଣ୍ଡ ଲାଇକ୍ ମତେ ଗୁଜବମ୍ପସ୍ ଆସେ ମତେ ଏବେ ବି ଆସୁଛି ମାନେ Yes. ଆଇ କ୍ୟାନ୍ ଫିଲ୍ ଆଇ କ୍ୟାନ୍ ସେନ୍ସ କାନ୍ଦ ଦ୍ୟାଟ୍ ଆସେ ଏନର୍ଜି ବହୁତ କାନ୍ଦ ଆସେ. We feel the energy and then we are connected with the universe. That means you are connected with the universe. Universe ର ଆଉ କିଛି ନାହିଁ ଯେତେବେଳେ ଆମର vibrations increase ହୁଏ କିଛି ବି କଥା ଶୁଣିକି କି କଣ we get goosebumps. ତ ଯେମିତି କି ଏଇଟା ଗୋଟେ ଟର୍ମ ଯୋଉଟା କି କମନ ଲୋକମାନେ ମେଜରଲି ବୁଝିପାରିବେନି ମତେ ଲାଗୁଛି ଆଉ ଟିକେ ଆମକୁ ଆଉ ଟିକେ ୟାକୁ ଲେମେନ୍ ବନେଇବାକୁ ପଡିବ ଆଉ ଟିକେ ମାନେ ପ୍ରପରଲି ବୁଝିବାକୁ ପଡିବ ୱିଥ୍ ଏକ୍ସାମ୍ପଲ୍ସ କି ଜଣେ ତାର ବେସିକ ଲାଇଫରେ କେମିତି ୟୁନିଭର୍ସ ସହିତ ବେଟର ୱେରେ କନେକ୍ଟ କରିବ. ଓକେ ସବୁଠୁ ସିମ୍ପଲେଷ୍ଟ ଫର୍ମ ଅଛି ସକାଳେ ଉଠିବ ଖାଲି ପାଦରେ ଟିକେ ଚାଲିବ ଚାଲିକି ଲୁକ୍ ଅପ୍ ଟୁ ଦ ସ୍କାଏ and thank ଯଦି ୟୁନିଭର୍ସ ନ କହିବ ଲେମନ୍ ଟର୍ମସ୍ ଠାକୁରଙ୍କୁ ଥ୍ୟାଙ୍କ କରିବ ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ମତେ ବଞ୍ଚି ରଖିବା ପାଇଁ ମତେ ହୋଲ୍ଡ କରିବା ପାଇଁ ବାସ୍. ଦିପହର ଖାନା ଖାଇଲ ଆଫ୍ଟରନୁନ ର ଖାଇଲ ତାପରେ ଯାଇକି ଥ୍ୟାଙ୍କ କରିବ ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ଫର କିପିଂ ମି ଇନ୍ ପ୍ଲେସ୍ ମତେ ଜାଗାରେ ରଖିଲ ଗ୍ରାଉଣ୍ଡେଡ ରଖିଲ ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ. ନିଶ୍ୱାସ ପାଇଁ ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ସବୁ ଜିନିଷ ପାଇଁ ଥ୍ୟାଙ୍କ କରିବ. ନାଇଟ୍ ଟାଇମରେ ବି ଥ୍ୟାଙ୍କ କରିବ. ତାହେଲେ ସେଇ କନେକ୍ସନଟା ଆସିଯିବ ଯେ ନୋ ଆମର ଲାଇଫ ଆସିଛୁ ଆମେ ଆସିଛୁ କଣ ପାଇଁ ତାଙ୍କ ପାଇଁ ଆସିଛୁ ଗଡ୍ ପାଇଁ ଆସିଛୁ ସେ ଆମକୁ ଦେଇଛନ୍ତି ନିଶ୍ୱାସ ତାଙ୍କୁ ଆମେ ଥ୍ୟାଙ୍କ କରୁଛୁ ତାଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଗୋଟେ କନେକ୍ସନ ହେଇଯିବ. ବୁଝିଲେ ଦେନ୍ ଯେମିତିକି ଆମେ ଟ୍ରୁ ଏସେନ୍ସ ଅଫ ଲାଇଫ ବିଷୟରେ କଥା ହଉଥିଲେ ତ ଆପଣ କହିଲେ କି ୟୁନିଭର୍ସ ସହିତ କନେକ୍ଟ କରିବ ଦେନ୍ ହ୍ୱାଟ ଇଜ ଦ ନେକ୍ସଟ ଷ୍ଟେପ.
then କିଛି କରିବା ଦରକାର ହିଁ ନାହିଁ. Everything will come to you just like a gift. ସବୁ ଜିନିଷ ଆପଣଙ୍କ ସାମ୍ନାକୁ ଆସିଯିବ. ମାନେ you will get a reflection of yourself. Yes. ତମର ମାନେ ତମର purpose. Yes. ତାର You'll ଟିକେ get ବେଶୀ to- clarity ଆସିବ. Because ଆଜିକାଲି का एज रे we are so much connected to social media. ଆମେ ସକାଳୁ ଉଠିଲା ବେଳକୁ first Yes. phone check କରନ୍ତି. That's also one of the bad habit I have. I also do that. ହଁ, ମୁଁ I also do ଏମିତି that. କହୁନି କି But ମାନେ it ମୁଁ କରେନି. depends upon us. ଆମେ କେମିତି type ର content ଦେଖୁଛୁ. That depends upon us. ପ୍ଲସ୍ ମାନେ ଓକେ ତ ମୁଁ କହୁଥିଲି ନା ମିନିଙ୍ଗଫୁଲ ଲାଇଫ ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ଆଉ ଜଣେ କଣ କରିପାରିବ. ସୋ ଫର୍ଷ୍ଟ ଷ୍ଟେପ ଆପଣ କହିଲେ ଟୁ କନେକ୍ଟ ଟୁ ୟୁନିଭର୍ସ. ଦେନ୍ ହ୍ୱାଟ are the other things that someone can? Meditation, Okay. yoga, going to spiritual places. बहुत वाइब्रेशंस इंक्रीज हुए एंड ଆପଣ ଦେଖିବେ ଯୋଉଟା ବହୁତ ପୁରୁଣା ଟେମ୍ପଲ ଥିବ ତାର ଭାଇବ୍ରେସନ୍ସ ଅଲଗା ଥାଏ. ଘଣ୍ଟ ବାଜିଲେ କି ଆଉ କିଛି ଶଙ୍ଖ ବାଜିଲେ କେମିତି ଲାଗେ. ହଁ ମନ୍ଦିର ପ୍ରାଙ୍ଗଣକୁ ହିଁ ପଳେଇଲେ ଜିନିଷ ଚେଞ୍ଜ ହେଇଯାଏ. ସବୁ ଜିନିଷ କ୍ଲିୟର ହେଇଯାଏ ଆମର. ମାନେ ପ୍ୟୁରିଫିକେସନ ଅଫ ଏନର୍ଜି ପ୍ୟୁରିଫିକେସନ ହ୍ୟାପନ୍ସ ଏଣ୍ଡ ଦେନ୍ ଯେତେବେଳେ ଆମ ପ୍ୟୁରିଟି ଥିବ ନା ସବୁ ଭଲ ଜିନିଷ ହିଁ ଆମ ପାଖକୁ ଆସିବ. ମୋର ଗୋଟେ ବହୁତ ମାନେ ଇଟ୍ କ୍ୟାନ୍ ବି ଇଟ୍ ଇଜ ଅ ଟଫ୍ କ୍ୱେଶ୍ଚନ୍. ଠିକ ଅଛି ମାନେ ମୁଁ ଯେତେବେଳେ ନିଜକୁ ଦେଖେ ମତେ ଫିଲ୍ ହୁଏ କି ଆଇ ଏମ୍ ଭେରି ଟଫ୍ ଅନ୍ ମାଇ ସେଲ୍ଫ ଇନ୍ ଟର୍ମସ୍ ଅଫ୍ ୱାର୍କ. I do not get ମାନେ no offense but ମତେ ବୁଝି ଆସେନି ଏ ଜିନିଷଟା ମାନେ କି ବେଶୀ ବୁଝି ଆସେନି. I am slowly understanding and I am accepting that କି manifestation do exist. ବର୍ଷେ ପୂର୍ବରୁ 1.5 ବର୍ଷ ପୂର୍ବରୁ ତ ମୁଁ ଏଇଟା ବିଲିଭ୍ ହିଁ କରୁନଥିଲି. ମତେ ଲାଗୁଥିଲା କଣ ଏମିତି ତମେ ଭାବିବ ଆଉ ହେଇଯିବ ନା କଣ, ତମେ ୟୁନିଭର୍ସ ସହିତ କନେକ୍ଟ କରିବ ହେଇଯିବ ନା କଣ. I was that kid ମାନେ 1.5 year back. ତ then I met few friends ଯୋଉମାନଙ୍କ ସହିତ ମୋର ବହୁତ ଭଲ ମାନେ because they believe then it started ki like ମୁଁ ବି believe କରୁଛି and I have seen something few stories and few real things ଯୋଉଥିରୁ ମୋର belief ଧୀରେ ଧୀରେ develop ହେଲା and I'm slowly accepting it but still in my mind there is a 80-20. I mean like I'm 80% very hard working like karma focused guy. ठीक ଅଛି कि ମାନେ for me it is still binary कि ମାନେ this much input is equal to this much output. Yes, that is true. Whatever we put into our mind it will give out that only. ଯାହା ଆମେ ଭାବିବୁ ସେଇଟା ହିଁ ବାହାର ଆସିବ ନା, ବାହାରକୁ ଆସିବ ପାଟି ବାଟରୁ. What is the like ଆପଣଙ୍କର definition କଣ when you say karma? ଆପଣଙ୍କର definition କଣ karma ର? Karma is what we are doing. ଭଲ ଜିନିଷ ଯୋଉଟା ଆମେ କରୁଛୁ ଯେତେବେଳେ, ସେଥିପାଇଁ ମୁଁ କହିଲି that is why I said that thing ନାମ ଜାପ. ନାମ ଜାପ କେବେ ବି ଆମକୁ ନେଗେଟିଭ ଜିନିଷକୁ ନେଇକି ଯିବନି. ହେଇପାରେ ପଜିଟିଭ ପଟକୁ ନେଇକି ଯାଏନି କିନ୍ତୁ ନେଗେଟିଭ ପଟକୁ କେବେ ବି ନେଇକି ଯିବନି. ସୋ ମାନେ ଗୋଟେ ମିନିଙ୍ଗଫୁଲ ଲାଇଫ ବଞ୍ଚିବାରେ ରୋଲ ଅଫ କର୍ମା କଣ? ମୋର ଏଇଟା ହିଁ ଆକ୍ଚୁଆଲ କ୍ୱେଶ୍ଚନ ଥିଲା. ଓକେ, ରୋଲ ଅଫ କର୍ମା ଇଜ ଦ ମେନ୍ ଥିଙ୍ଗ ବିକଜ when we come into the life ଆମେ ଜନ୍ମ ନେଲୁ ସେତେବେଳେ ସେ ସିଚୁଏସନ ଗୁଡା ଆସିଲା ଆମ ଲାଇଫରେ. we went to supposing ଆମେ ଗୋଟେ ସ୍କୁଲରେ ଆଡମିସନ ନେଇଗଲୁ, ଆମେ ଗଲୁ ସ୍କୁଲକୁ, ସେଇଠି ଆମେ ତ ସ୍କୁଲକୁ ଆସିଗଲୁ, ଟିଚର ଆମକୁ ମିଳିଗଲେ ସେଇଟା ଡିସାଇଡେଡ ଥିଲା, ପ୍ରିନ୍ସିପାଲ ବି ମିଳିଗଲେ, ନେମ୍ ଅଫ ଦ ସ୍କୁଲ ବି ମିଳିଗଲା, ଆମକୁ ନାଁ ମିଳିଗଲା, ଏଭ୍ରିଥିଙ୍ଗ वी गॉट. ବଟ୍ ସେଇ ସ୍କୁଲ ଭିତରେ as a kid how we behave that depends upon us. If we behave good with the teacher, if we are disciplined, we do our work well, we study well, ତାହେଲେ टीचर हमको भल पाइबे ना. ଯଦି ଆମେ ହିଁ ଦୁଷ୍ଟାମି କରିବା, ଆମେ ହିଁ ସମସ୍ତଙ୍କୁ ମାରିବା ପିଟିବା ସବୁ ଦୁଷ୍ଟାମି କରିବା, ଭୁଲ ଜିନିଷ କରିବା, ତାହେଲେ टीचर ଆମକୁ ହିଁ ପିଟିବେ ନା. So it is basically it is just that thing. Karma is that thing. In a layman's language it's that thing. ଆମେ ଯାହା କରିବା ସିଚୁଏସନ ଟା ଭଗବାନ ଆମକୁ ଦେଇଦେଲେ, ଯାହା ଆମେ ଲେଖିକି ଯାଇଥିଲୁ ସେଇ ସିଚୁଏସନ ଟା ଦେଇଦେଲେ. ହଁ ଏଇ ମଣିଷ ସାଙ୍ଗରେ ତମେ ଦେଖା କରିବ, ତାକୁ ପାଷ୍ଟ ଲାଇଫ ରେ ତମେ ଧୋକା ଦେଇଥିଲ, ଏଇ ଲାଇଫ ରେ ତମେ କଣ କରୁଛ, ତାକୁ ଆଉ ଥରେ ଧୋକା ଦେଇ ଦଉଛ ନା, ତମେ କରେକ୍ଟ କରୁଛ, ତମର ପ୍ୟାଟର୍ନ କରିଛ. If your soul says କି no ମୁଁ ତା ସାଙ୍ଗରେ ଭୁଲ କରିଛି, ମୁଁ କେବେ ବି ଭୁଲ କରିବିନି, ମୁଁ ତାକୁ ଭଲ ପାଇନି, ମୁଁ ତାକୁ ଡାଇରେକ୍ଟଲି କରିଦେବି, ମୁଁ କହିଦେବି ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଇନି, ଖତମ.
ସେଟା ସରିଗଲା ଡୋଣ୍ଟ ୟୁଜ ଏନିବଡି ଯେମିତି ଗୋଟେ ମଣିଷ ତାର ପ୍ରତ୍ୟେକ ମଣିଷ ତିନିଟା ଜିନିଷ ମେଜରଲି ଚେଞ୍ଜ କରେ ତା ଲାଇଫରେ ମନି ୱେଲ୍ଥ ତା ସହିତ ଗୋଟେ ଭଲ ହେଲ୍ଥ ରହୁ ତାର ସେ ସୁସ୍ଥ ସବଳ ରହୁ ଆଉ ରିଲେସନସିପ ଏଇ ତିନିଟା ମେଜରଲି ଏଭ୍ରି ହ୍ୟୁମାନ୍ ବିଙ୍ଗ ମାନେ ଆଟ୍ ଏ ପଏଣ୍ଟ ଅଫ ଟାଇମ ସେ ଏଇଟା ଜିନିଷଟା ଚେଞ୍ଜ କରୁଥାଏ ତ ୟା ଭିତରେ ସିଏ ଯେମିତି କି ଆଇଦର ମୋ ପାଖରେ ଟିକେ ଏମିତି ପଇସା ଆସୁ ଯେମିତି ମୁଁ ମୋର ବାପା ମା ମାନଙ୍କୁ ଟିକେ ଲକ୍ସରୀ ଦେଇଦିଏ ମୋ ପିଲାମାନେ ଭଲରେ ଇଏ କରନ୍ତୁ ମୁଁ ଟିକେ ଭଲ ଲାଇଫଷ୍ଟାଇଲ ବଚେ ତାପରେ ମୁଁ ଭଲ ହେଲ୍ଥ ହେଇଯାଉ ମୁଁ ଟିକେ ଭଲ ଦେଖାଯାଏ ଭଲ ବଡି ରହୁ ସେପ୍ ଭଲ ରହୁ ହେଲ୍ଦି ରୁହେ ମାନେ ମତେ ରୋଗ ନ ହଉ ଦେନ୍ ଭଲ ରିଲେସନସିପ ଲଭିଂ ରିଲେସନସିପ ଆସୁ ଠିକ ଅଛି ବଟ୍ ଆମେ ଏଇଟା ତ ସମସ୍ତେ ଚାହାନ୍ତି ସମସ୍ତଙ୍କର ନିଡ୍ ଏଇଟା ବଟ୍ ଏଇଟା ହୁଏନି ତ କୋଉଠି ନା କୋଉଠି ଗୋଟେ ଡିସଆଲାଇନମେଣ୍ଟ ଥାଏ ଯୋଉଥିପାଇଁ ବ୍ଲକେଜେସ୍ ଥାଏ ଯୋଉଥିପାଇଁ ଏଇଟା ହୁଏନି ସୋ each part ପାଇଁ money health ଆଉ relationship ପାଇଁ as you someone who understand the essence of a soul alignment ଆପଣଙ୍କର କ'ଣ advice ରହିବ for each and every part of this life money ପାଇଁ first ଆମେ discuss କରିବା okay money ପାଇଁ see for everything if I say as a whole money health relationship I would say align with the universe gotte jinso only that thing when you are aligning with the universe when you are balancing yourself काम क्रोध लोभ मोह अहंकार छाड़ी दौच everything will come into place हाथ को आसजिव किछि करिया ही दरकार नहीं मागिबा ही दरकार नहीं किछि भी मागिबनी सब जिंस निज को निज आसजिव बुझिली सो माने इट बॉइल्स डाउन टू अगेन आपनकर ही पॉइंट की काम क्रोध लोभ मोह ए चारटा जिंस को जेतले जणे गिव अप करि परियो लोभ मोह अहंकार पांचटा जिंस गिव अप करबा बहुत कष्ट आ सेही सब लेसन्स आम लाइफ को आसे आमे सिखू लाइक आई विल टेल यू माय नियर डेथ एक्सपीरियंस आमे पुरी जाइथिलु एंड से दिन मो बापा कहले गुरुद्वारा जाओ सेठी गुरुद्वारा गोटे अच्छे गुरुद्वारा जाओ सेठी जाइकी मुंडिया मारिकी तापरे जीव बीच को आमे कहलु ना आमे जीवु ना आमे मुंडिया मारिबु ना आमे सीधा बीच को जीवु आमे आगे बीच को जीवु ठाकुर को देखिया पे परे जीवा देखा जीवो आमे सेमती गलु सेठी 4 जण माने मोर फैमिली मेंबर्स मोर 2टा भाई आ भाउज से बीच रे गाधौथिले से माने जाइकी फसी गले बीच रे मझी रे तो सेठी जो माने गार्ड्स माने थिले तांको आमे कहिलु जाइकी तांको बंचाओ तो से माने कहले आगरु आमे कहिथिलु आमटो ट्यूब नबो तमे तो आमटो ट्यूब नेलनी आमे जीवुनु भितर को तांको बचेया पई मु आ मो भोणी कजन सिस्टर वी बोथ वर देयर एंड वी बोथ वेंट इनटू द सी भाबिलुनी से सी रे आमे भी फसी जीवु आमे पळेलु एंड इट वाज लाइक दिस सी रे आमे चली चली जाउछु एमती सीधा अछि प्लेन अछि तापर इट वाज लाइक दिस इट वाज जस्ट अ फॉल आमे जाउछु आमे देखि पानो तळे कोन अछि इट वाज कंप्लीटली वाइट आमे जस्ट पड़ी गलु सेठी पड़ी गलु आ फसी गलु एंड वी डिडंट नो केमती सेठू बाहरिबु केमती बाहर वी वर जस्ट शाउटिंग हेल्प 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 केही भी आसिलेनी एंड इट वाज इन द ईयर 2014 आउ सेठी जो कोको पाम्स छोटी अछि ना से पटे इट वाज अ लोनली बीच सेठी केही नथिले एंड वी वर देयर सेठी हमें फसीचु हेल्प कहूचु आमर चेहरा बॉडी एवरीथिंग इट वाज अंडर द सी एंड विद इन मिनिट्स वी थॉट आमे बंचिबुनु आमे पळिबो और रहिबुनु एंड सेतळे जस्ट कोण मो माइंड को आसिला मु जस्ट क्षमा मागिली मु मंदिर जाइनी मु गुरुद्वारा जाइनी मो बापा कहले जीवा पई मु जाइनी मते क्षमा कर देबे सेतिकी जस्ट फॉर फ्रैक्शंस ऑफ सेकंड्स एटा आसिला एंड इमीडिएटली 3 big waves came up and सेटा हमको बाहर को नहीं आसिला and just the next day we were six people just the next day 6 जण सेही जगह रे पळेले
बुझिली सो इट इज ऑल अबाउट कि लाइक आमे बिलीव करबा ए सब दिन गुड़ारे कि नहीं yes and the only reason I'm doing this podcast because I'm more both analytical when it comes to everything in life. I was analytical, I must say. तापरे 2024 as a year changed me a lot. माने कि नहीं life analytical में there magics है परियो. yes Life रे पस if you trust it हाँ if you trust जदि it trust करिवो ताहाले ताहाले ही है परियो. So जदि तमे trust करिवो माने तमे तमर जेतिक तमे एक्सपेक्ट करछो ताठू बेटर आउटकम्स भी आसीबो Yes, सिचुएशंस गुडारे definitely. आई हैव सीन दिस एंड इट हैपेंड विथ मी इन दिस होल ईयर Yes. माने देयर समथिंग हैपेंड इन द फर्स्ट हाफ ऑफ द बहुत ईयर चेंजेस आस्थिबो हाँ समथिंग हैपेंड इन द फर्स्ट पार्ट ऑफ द ईयर मते लागिला कि 2024 एज अ ईयर विल बी कंप्लीटली वेस्ट बट द सेकंड पार्ट ऑफ ईयर वाज अ बूम लाइक द पॉडकास्ट स्टार्टेड एंड लाइक द ग्रोथ जोड़ा हम एक्सपेक्ट करथुलु तारो 10x basic growth we आपण got. पाइछन that's great More than 10x maybe. see that is why बोधे ए 2 months रे आपण डबल 1 बहुत देखुचंती because whatever you are thinking is correct It's thing happening हाँ it's correct thinking तो that is the thing कि जे believe करियो माने maybe माने there will be many rigid mind people those who will never yes they like will not believe हाँ see they'll there not are believe people in my life ବର୍ଷ ସାରା ସେମାନେ ଯାଇଛନ୍ତି ମନ୍ଦିର ଯାଇଛନ୍ତି ସବୁ ବଟ୍ କର୍ମ କେବେ ବି ଭଲ କରିନାହାନ୍ତି କର୍ମ in the sense bad words they have used bad words and now they have become very much spiritual ମାନେ ତାଙ୍କୁ ଶାନ୍ତି ଦଉଛି ମନର ଶାନ୍ତି ଦଉଛି and I what they are doing is ଗୋଟେ ମନ୍ତ୍ର ଅଛି କୃଷ୍ଣାୟ ବାସୁଦେବାୟ ହରୟ ପରମାତ୍ମନେ ସେଇ ମନ୍ତ୍ରଟା it works like magic it actually works like magic କୋଉ ବି ରୋଗୀକୁ ଯଦି ସେଇଟା ଶୁଣେଇ ଦବ ଦେଖିବ ଯଦି କାହାକୁ ଜ୍ୱର ବି ହେଇଥିବ ବେସିକ୍ ଜ୍ୱର ବି ହେଇଥିବ ନା ସେଇ ମନ୍ତ୍ରଟା ଖାଲି ଶୁଣେଇ ଦବ he will feel better ଜ୍ୱରଟା ଯିବନି but that person will feel better after that और तापर विश्वास निज आसीजिबो so switching the gears जेमति कि नुआ वर्ष आसुची 2025 we are so much hopeful माने मु निजे as an individual बहुत hopeful अछि to whatever I am doing in my life as a person माने मोर content creation journey as a person मु टिके आउट के इवॉल्व हुए बेटर हुए आउ माने I have high hopes. Yes. And ସମସ୍ତଙ୍କର almost same high hopes ଥିବ ନୂଆ ବର୍ଷ ଆସିଲେ ଆମର high hopes ଥାଏ ତ ଆମେ ନିଜର goals ବନାନ୍ତି vision board ବନାନ୍ତି ଆମେ ଭାବନ୍ତି କି ଯାହା ବି ଆମେ କରୁଛୁ ଆମେ ତାକୁ କେମିତି manifest କରୁ ଠିକ ଅଛି so manifestation as a topic ମୁଁ let me address few problems ତ first of all ଏବେ ବହୁତ ମାନେ କ'ଣ hype ହେଇକି ଅଛି manifestation as a subject ତ प्लस ता सहित मैनिफेस्टेशन नो भूल अंडरस्टैंडिंग भी अछि माने ये रे बिकॉज़ ऑफ सम रीजन आई डोंट वांट टू डिस्कस मैम जेमति कि एबे नुआ वर्ष आसुची लोक माने नुआ गोल सेट करिवे आ गोटे डिफरेंट एनर्जी रहइबो माने फ्रॉम नाउ ऑनवर्ड्स आई कैन फील इट कि माने गोटे अलगा एनर्जी 2025 रे मते एटा करियार अछि पर्सनली एमति बदलियार अछि इवॉल्व करियार अछि प्रोफेशनली एमति माने ए गोल्स अचीव करियार अछि तो आमे तले गोल्स गोटे वर्ड आसे ना ता सहित आ गोटे वर्ड आसे मैनिफेस्टेशन सो बिफोर वी गो इनटू गोल्स एंड मैनिफेस्टेशन विषय रे मु टिके फर्स्ट किसी डिस्क्लेमर्स दवा चाहू छी जे मैनिफेस्टेशन लास्ट माने 1 year 1.5 year हला बहुत हाइप रे अछि मतलब बहुत हाइप अछि अराउंड मैनिफेस्टेशन आ जतले हमें मैनिफेस्टेशन कहउचंती हमें सेतले एटा कहउचंती कि किछि गोटे अछि ताको पाइबार आमे इच्छा करूचंती आ ताको पाउचंती सो दिस इज बेसिकली व्हाट द होल प्रोसेस ऑफ मैनिफेस्टेशन मीन्स सो मते टिके मैनिफेस्टेशन को देयर इज सो मेनी रॉन्ग परसेप्शन ऑफ मैनिफेस्टेशन ओके ठीक अछि फॉर एग्जांपल जेमति कि जो धर आम खाली मैनिफेस्टेशन करिकी माने खाली आम विजुअलाइजेशन करिकी कि मु एटा पाई जीबी
ସେଟା ହବନି because we need to put the work in as well. yes ତା ସହିତ simultaneously. So ଆପଣଙ୍କ meaning ରେ what is the real meaning of manifesting something? okay ମୋ ପାଇଁ manifestation is very clear. I would say it is visualizing what I want in my home frequency. Home frequency means मते खाइबा दरकार हैला मु कहबी मते मो घरर खाइबा दरकार मु मो घरे बसिले ही मो खाइबा खाइबी ना मो घरर खाइबा खाइबी आउ कहा घरे गले तो केबे भी खाइबिनी ना केबे भी पाइबिनी तो होम फ्रिक्वेन्सी इज दैट थिंग आमर बॉडी रो गोटे फ्रिक्वेन्सी थाए सबु जिंसर गोटे फ्रिक्वेन्सी थाए आमर बॉडी रो गोटे फ्रिक्वेन्सी थाए सेटा होम फ्रिक्वेन्सी को आमे केमती आसु 7 चक्रस जतेले बैलेंस हुए सेतेले आमर होम फ्रिक्वेन्सी को आसे सेतेले आमे विजुअलाइज करू जे हमको दरकार कोन मु को लाइन रे अछि इफ आई एम इनटू आकाशिक रिकॉर्ड्स मु विजुअलाइज करबी हाँ आईज क्लोज करबी मते कोन दरकार नेक्स्ट मते कोन दरकार आई वांट टू बी अ हीलर को हीलर लाइक आई एम थिंकिंग अबाउट Lama Fira healing. It is a special healing technique. I am wanting to learn that. I am visualizing that thing. Okay. I want to be successful in that. सेटा मु चाहू छु से ता भितरे मु सक्सेसफुल मु सेई लाइन रे अछि ताठो डेविएट करी कि टिके डेविएट करी कि हां मु सेई जिंसटा चाहू छि जदी पूरा ही डेविएट करी जेबी सेटा मु पाई परिबेनी केबे भी नहीं जो जिंसटा मो पई अछि सेई जिंसटा ही मु पाइबी. And if I'm talking about love, we can get love only when we are giving it. We manifest love. केमती होबो मु लव देले सिना लव पाइबी. We are manifesting relationships. How will we get it? If we are loyal in relationships, then only we'll get back. Right? आमे manifest करूछु relationships. किंतु निजे ही रिलेशनशिप रे लॉयल रहिबनो will it work for us? No. There are so many narcissists जो माने in simple terms यदि मु कहबी कि बहुत जण चाहंती कि तांका लाइफ रे एटा आसु बट से निजे सेटा दबाक चाहंती ना तो आसीबनी ब्लॉकेज सेठी रही छी. माने फॉर एग्जांपल हमको गोटे लविंग पार्टनर दरकार यस बट आमे निजे गोटे लविंग पार्टनर हबानी तो केबे भी पाइबानी सही लवटा केबे भी सही लव आम पाख को आसीबा ही नहीं. इवन इफ इट कम्स टू अस वी विल नॉट रियलाइज इट वी विल फील किछि तो कमी अछि. इफ यू आर नॉट गिविंग दैट वी विल नॉट गेट दैट. जेमती कंजूस माने केबे धनी परिबनी बिकॉज़ माने तुम जदी स्पेंड करू न ताले आसीबो केमती केबे आसीबानी. एंड इवन इफ यू गेट इट थ्रू रॉन्ग टर्म्स आल्सो देन आल्सो यू विल कोठी ना कोठी जाई कि तमे अटकीबो निश्चय इन टर्म्स ऑफ हेल्थ और इन टर्म्स ऑफ एनीथिंग बिकॉज लाइफ को डर तो रहिबो ना जो माने लोभी थांती बहुत लोभी कि कहा संगे धोखा करंदी तांको लाइफ रो बहुत डर थाए डेथ रो बहुत डर थाए सेडी जाई कि से माने अटकी जिबे. प्लस से फीलिंग ता सेटलिंग न थाए जेतले माने जदि हम किछ भूल काम करछ हम भितर गोटे घबराहट लागे जेमती भी हेले लागिवो हमें भूल करिचु देन कमिंग टू का को 10 टका बेसी देई दबो किछि खराब लागिबोनी बट रखी दबो जदी खराब लागिबो. सो कमिंग बैक टू द प्रोसेस ऑफ मैनिफेस्टेशन. सो मैनिफेस्टेशन प्रोसेस ता कोन माने हमें विजुअलाइज करले यस देन व्हाट इज द नेक्स्ट स्टेप. फर्स्ट थिंग इज राइटिंग डाउन. ओके best thing is writing down like vision boards. If I talk about vision boards exactly manifestation is just like vision boards. Vision boards manifestation रो बहुत सारा manifest करचंदी आपण तो आपण लेखी देबे गोटे जिंस. manifestation is one thing you are wanting, vision boards is many thing you are wanting. लेखी देबे गोटे गोटे जिंस जेमती मु vision board रे लास्ट ईयर रो vision board रे बहुत सारा जिंस रखिथिली आ गोटे पॉडकास्ट रखिथिली. And I was thinking it is not coming to me, it is not coming to me, it is not coming to me. I was just thinking that way. तापरे मो Instagram रे सर्च करली just ओडिया पॉडकास्ट सर्च करली. First it came up Kalinga podcast. I got your contact number. गोटे पिंग कर देली छाड़ देली. तापरे it took us 1 month to record. It took you 1 month to come back. And respond. But it happened within the year. Within the year. This was unexpected.
I just kept it. ମୁଁ बस ଏଇଟା ଲେଖିଦେଲି ରଖିଦେଲି କ'ଣ ପାଇଁ ଓକେ ଲେଟ୍ ମି କିପ୍ ଇଟ୍ ଆଇ ଗୋ ମାଇ वे ମୁଁ ସିଧା ସିଧା ମୋ ରାସ୍ତାରେ ଯିବି ଯଦି ଏଇଟା ଆସିଲା ତ ଆସିଲା ନ ଆସିଲା ନାହିଁ ଇୟର କମ୍ପ୍ଲିଟ ହବାର ମାତ୍ର 2 weeks ଅଛି and we are shooting it and you're shooting it it's manifested ବୁଝିଲି so माने basically the first thing होची first thing is writing down what you exactly want yes and then ସବୁ ଜିନିଷ ଯାହା ଯାହା ଦରକାର ବଡ଼ ବଡ଼ ଜିନିଷ ଛୋଟ ଜିନିଷ ଯାହା ଦରକାର ସବୁ ଲେଖି ଦେ then visualizing one thing ଗୋଟେ ଗୋଟେ ଜିନିଷ କୁ visualize କରିବ ଯାହା ଲେଖିଛ yes କି do you really need it do you really need that thing ଯଦି ମୁଁ visualize କଲି next year ମତେ 50 lakhs ମୁଁ earn କରିବି I'll close my eyes ମୁଁ ଏଇଟା ଲେଖିଛି I'll visualize this thing do I really need it ନା ଦରକାର ତ ନାହିଁ 50 lakhs ମୋର କ'ଣ ଦରକାର କିଛି ଦରକାର ନାହିଁ କ'ଣ କରିବି ମୁଁ 50 lakhs ର ସବୁ କିଛି ତ ଅଛି ମୋ ପାଖରେ I'll cancel that thing no I don't need it love do I really need love no I love myself ମତେ କ'ଣ ପାଇଁ ଦରକାର ଆଉ କିଏ ମତେ love କରିବ no I don't need it I love myself that is the most important thing cancel କରିଦେଲି ଲେଖିଦେଲି love myself ସେମିତି ଯାହା ଯାହା ଆସିଲା career development yes I need career development yes definitely I need it ସେଟା ରହିଲା ତ authentic needs ଗୁଡା ଜାଣି କି ଯୋଉଟା ନିହାତି ଦରକାର and it takes time it doesn't happen just ଏମିତି ଲେଖିଦେଲେ ବନେଇଦେଲେ ସେମିତି ହେଲାନି no it takes time जो माने इम्पेशेंट थांती से माने कि माने कौन पे होनी कौन पे मैनिफेस्ट होनी केबे भी मैनिफेस्ट होबनी okay so manifestation is a calm technique okay it's always calm universe always connect करिवो केबे जेतुळे आपन निश्वास बहुत स्लो ऋषि मुनि माने से माने निश्वास नउथिले 13 breaths in a minute okay 13 only 13 ସେଥିପାଇଁ ସେମାନେ କାମ ରହୁଥିଲେ ଆମେ ସେମିତି ହବା ତାପରେ ଯାଇକି ସେଇଟା ମ୍ୟାନିଫେଷ୍ଟ ହବ ନା ଆମେ ଯାହା ଚାହୁଁଛୁ ସେଇଟା ଆମ ପାଖକୁ ଆସିବ then you visualize one thing and then you cut rewrite it ତାପରେ ସେଇଟା ଗୋଟେ ଗୋଟେ images ଆପଣ create କରିବେ ଯୋଉଟା Google ରେ ପାଇକି ଆପଣ ସେଇଟା Pinterest Google yes you find it and then you create it you make a vision board ବନେଇ ଦେଲେ ତାପରେ again you visualize yourself in that place happening माने प्रेजेंट रे ताकू विजुअलाइज करिए कि एटा ऑलरेडी हे गलानी मो से ऑलरेडी हे गलानी and you're feeling that thing you're having goosebumps से जिंसटा होउची you're having goosebumps then you understand हां से जिंसटा हबो निश्चय हबो और जो जिंसटा आपन को goosebumps दोनी वाइब्रेशंस ता होनी से जिंसटा हबनी सेटा को हटेई देबे that jota bonchila that is made for you and that will definitely come to you seta kariki bas keep it aside there are certain other things also some ko mane symbols draw kariki taku charge karanti tapare bahut sara prayers kariki karanti vision board means daily ता साथ टाइम स्पेंड करिया किछि समय विजुअलाइज करिया कि मु एठी मु vision board बने की छाड़ देली हां मु ताकू चार्ज करिकी द प्रोसेस आई सेड यू मु ताकू छाड़ी देली मु आ देखिलेनी आफ्टर 6 months आई सॉ इट half of the things were done and then other half of the things I saw yesterday that everything is done it came to me naturally so माने आप usual माने एटा तो because you have already माने स्पिरिचुअली आपण टिके आगो को जाय चंदी बोली फॉर ए कॉमन पीपल सो से माने कोन करिया था आल्सो एम्प्टी ही विजन बोर्ड्स बनेबे दिस इज द ओनली प्रोसेस टू मेक अ विजन बोर्ड नो अदर प्रोसेस सो बने की से माने बेसिकली ताकू यू कैन फ्रेम इट यू कैन कीप इट देयर एंड यू कैन स्पेंड सम टाइम एवरी सिंगल डे स्पेंड सम टाइम and then connect with the universe को जाएगी thank करिबा thank you for keeping me in place and feel that thing तो सेमती हेले माने इट्स आल्सो साइंटिफिकली प्रूवन कि तमरो न्यू न्यूरल पैथवेज बनियो जोथरे कि तमे एक्शन नबो यस सही अराउंड एक्शन नबो माने तमरो सबकॉन्शियस माइंड को तमे ड्रैग करिवो वापस से जदी कोडे डिस्ट्रैक्ट हेची that way it will go
ଆଉ କୋଉ ପଟକୁ ଯିବନି ଅଲଗା କୁଆଡେ ଯିବନି your aim will be there only ଯଦି ଡିଷ୍ଟ୍ରାକ୍ଟ ହେଇଛି ତ वापस से वापस realign ଆସିଯିବ। yourself basically ହଁ वापस ଆସିଯିବ so ମାନେ vision board is something like କି ନିଜ goal ସହିତ realignment କରିବ ନିଜର body ନିଜର energy yes ନିଜର vibration and as a self as a soul you realign yourself back to your Yes. goals whatever you want in your life really yes got it so manifestation ର ଆଉ ଗୋଟେ ବହୁତ ବଡ଼ ଏକ୍ସାମ୍ପଲ ଯେମିତି ଗୁକେଶ ଆମର ଚେସ୍ ଚାମ୍ପିୟନ ରିସେଣ୍ଟ Okay. ଚେସ୍ ଚାମ୍ପିୟନ ଯିଏ Yes. ହେଲେ ତାଙ୍କର ଗୋଟେ ବହୁତ ପୁରୁଣା ଭିଡିଓ ଭାଇରାଲ ଯାଉଛି ଯୋଉଥିରେ ସେ କହିଛନ୍ତି କି I want to be the world champion yes and he became the world champion recently yes so ମାନେ this thing is something also ମାନେ believe करा कि हाँ मैंने this he also believes in that thing because हाँ. when you have seen him even after winning से बसिचंती गोटे समस्ते अछंती गोटे काम get तो together रे and everybody has a wine glass in their hand and he has a glass of water ଆଉ ଏଇଠି ବାବାଙ୍କର ବିଭୂତି ଲଗେଇଛନ୍ତି see how pure he is even after getting anything everything he doesn't have ahankar he is grounded he is with the lords and also like बहुत aggressively से माने से मैच रा बिगनिंग रे पसिले just to play and बहुत कामली बाहर के आसिले माने जितला बारे बहुत कामली बाहर के आसिले ସେଇଟା ହିଁ ଦରକାର he hugged his father माने first thing he did go after aggressively action नियो तापरे जितला परे stay grounded so anything my question is सबले I ask this to every guest but before going to my final question I want to ask one more thing also जोटा कि माने I want to know more about vibrations and frequencies ठीक है जी so what is vibration and frequency and energy okay ଆଉ ମଣିଷ ଲାଇଫ୍ ରେ ତାର କ'ଣ applications ଅଛି okay vibrations and energy रे ମୁଁ ବି believe କରୁନଥିଲି okay but I am believing that thing because everything is energy even lights everything is energy we are moving our hands energy achi boli we take medicines to get energy right vibrations what is vibration god ro vibration kuha jaichi 963 is god's vibration okay say vibration ta bahut high vibration and vibration is what सेटा हमको just alignment रे रखे टिके एपट सपोर्ट हेले हमर मूड स्विंग्स हे जाए and then we get anger जेतेले anger आसे पूरा झाଳ बोही जाए बीपी हाई हे जाए and that is why because हमर vibration disrupt हे जाए तो हमर calm state is our base vibration yes that is a base vibration और सेटा को रखिया भाई नाम जप रियली दरकार नाम जप meditation yes these are the two नाम जप is the key if you cannot meditate बहुत लोक माने अछंती से माने meditate करि पारनांती से माने कहउछंती होई हेई पारेनी कि सोनो नाम जप is something which you can do any time just सेटा habit बनिया कथा every free time रे बसचंती टिके नाम जप कर दियो कोन हे जिवो any like coming to the last question of this episode ମୁଁ ସବୁବେଳେ ପଚାରେ କି କୌଣସି ଗୋଟେ ଲାଇଫ ଲେସନ ଏନି ଅଫ୍ ୟୋର ୱାନ୍ ଲାଇଫ ଲେସନ ଯୋଉଟା ଆପଣଙ୍କୁ ହେଲ୍ପ କରିଛି ଟୁ ବିକମ୍ ହୁ ୟୁ ଆର୍ ଅର୍ ଏନିଥିଙ୍ଗ ଯୋଉଟା ଆପଣ ଇମ୍ପ୍ଲିମେଣ୍ଟ କରିକି ଆପଣଙ୍କ ଲାଇଫରେ ବହୁତ ବେଶୀ ମାନେ ଆପଣଙ୍କୁ ମିଳିଛି ଯୋଉଟା ଅଡିଏନ୍ସ ମାନଙ୍କୁ ହେଲ୍ପ କରିପାରିବ ଏନି ୱାନ୍ ଲାଇଫ ଲେସନ detachment explain okay detachment from people even if I say like mo mama my father crossed over my father died I cried definitely but my mother also went through a near death experience recently but I didn't cry my son was injured I did not cry why because I have to take action attachment detach kariya katha if I be emotionally dependent upon them emotionally attached ହେଇ ଯିବି ମାନେ emotionally dependent ହେଇ ଯିବି ନା ସିଏ ଯଦି ନ କଲେ ମୋ ପାଇଁ I'll cry for them definitely ମୁଁ କାନ୍ଦିବି ନା ତାଙ୍କ ପାଇଁ ମୋ ପୁଅ ଯଦି ବଡ ହେଇଗଲା ସେ ଯଦି ମତେ ନ ପଚାରିଲା ମୁଁ definitely କାନ୍ଦିବି ନା ସେ attachment ରହିଲେ
So ଯେତିକି detach କରିବ, I will do my work, I will do my responsibility as a mother, but I will not forgo myself for anybody else. I will do my work. This is my spiritual work. ମୁଁ କରିବି ଯେମିତି ବି ହେଲେ, ଯେ ଖାଉଛନ୍ତି ଖାଆନ୍ତୁ, ଯେ ନ ଖାଇଛନ୍ତି ନ ଖାଆନ୍ତୁ. My work is to prepare food. I will make the food. I'll make the food. Bas, that's it. My work is done. I will do my work then. So basically कि ନିଜର part ଟା କରିକି Yes. ଏଇ ଜିନିଷଟା ଛାଡିଦେବା ଅନ୍ୟମାନଙ୍କ ଉପରେ. ନିଶ୍ୱାସଟା ଆମକୁ ମିଳିଛି, ଏଇଟା ବହୁତ କଷ୍ଟରେ ମିଳିଛି, ସମସ୍ତଙ୍କୁ ମିଳେନି. It is very precious. କେବେ ଯିବ we don't know. Take the best out of your soul. When you go to the other realm, କଣ କହିବ, କଣ ଦେଖିବ, ମୁଁ ମୋ ଶ୍ୱଶୁରଙ୍କ ପାଇଁ କରିଛି, ମୁଁ ମୋ ବାପାଙ୍କ ପାଇଁ କରିଛି, ମୁଁ ମୋ ମାମାଙ୍କ ପାଇଁ କରିଛି, ମୁଁ ମୋ ଛୁଆ ପାଇଁ କରିଛି, ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ କରିଛି, ନିଜ ପାଇଁ କଣ କରୁଛୁ? What have I done for myself? Got the breath. So that is the main thing that I've learned. Enjoy your life and do whatever you want to do first. But सेटा ethical हवा दरकार. Plus ता सहित माने also be a responsible person. Yes. Towards your loved ones, yes, towards your family. Responsibility. ଆମେ ଆସିଛୁ responsibilities ନବା ପାଇଁ. Towards your Responsibilities surroundings also. Everything. But never forgo yourself for the responsibilities. माने निजे एते सारा responsibility ନିଜକୁ ଭୁଲନି. ନା କେବେ नहीं. So that can only happen when you detach. When you detach from with people. everything. Especially from people. Yes, from people. And I know this because ମୁଁ ବି କିଛି time ପୂର୍ବରୁ I was also this person who doesn't believe in manifestation, doesn't believe in universe and all those things. So ଆପଣ କଣ କହିବେ କୌଣସି ବି ମାନେ anyone ଯେ manifestation को believe करेनी, what you want to say to those people? I just say them believe କରିକି ଦେଖ, ଥରେ believe କରିକି ଦେଖ, just try. ଯଦି କୋଉ ଜିନିଷ ଭାବୁଛ ବି ହଁ that you want this thing, ସେଇଟା ଲେଖିକି it will take just 5 minutes. Take 5 minutes to believe that thing. କିଛି you will not lose anything. If you gain, it's good for you. बस ସେଇଟା ହିଁ ମୋ clients ବହୁତ ଥାଆନ୍ତି, ତାଙ୍କୁ ବି ମୁଁ କୁହେ ଏଇ ଜିନିଷଟା. Just କିଛି କରିପାରୁନ, just get up in the morning and thank the universe for giving me breath. बस ବହୁତ ଜିନିଷ ଆପଣଙ୍କ ପାଖକୁ ଆସିବ. ଆଉ ସେତେବେଳେ you will start trusting the universe on yourself itself. On yourself. Really, thank you so much, ma'am, for this Thank you so really much. valuable episode. And I hope जो intention रे मु episode टा करिली, the audience will take this very very positively, and whatever they learn, any 1 or 2 advices they implement तांकर life रे and तांकर life रे changes हो. I have learned a lot in this 1.5 hour of conversation जो थे कि I discovered a lot of things जो patterns that connect, जोड़ा मो निजरा life patterns जोड़ा की connect कला, and this is a good conversation to start the year for me, especially, and I hope this will be the same ama sabu audience mana pai. Thank you so much, ma'am, from me and the whole family. Thank you so much. It was great being here. Kalinga Cast. Thank you so much. Thank you. Jai Jagannath. Jai Jagannath.